ठिकाना मैं कइसे पूछों, तोर नाम भुला गे मैं कइसे आऊं, तोर पता ठिकाना मैं कइसे पूछों, तोर रस्ता ले भुलाए रे मैं कइसे आऊं, नाम भुला गे मैं कइसे आऊं। तोर नाम कइसे भुलाही मोर दिल के रानी, तोर घर मा लगे दुआरी खपरा छानी। तोर नाम कइसे भुलाही मोर दिल के रानी, तोर घर मा लगे दुआरी खपरा छानी। फेर का कहूं या मोला कोन बताही, तोर पता ठिकाना मोला कोन बताही। तोर रस्ता ले भुलाए रे मैं कइसे आऊं, नाम भुला गे मैं कइसे आऊं। मोर सुधि ह कइसे भुलाही जाथों ससुरारी, मैं लेके आहूं बरात मोर प्रेम प्यारी। मोर सुधि ह कइसे भुलाही जाथों ससुरारी, मैं लेके आहूं बरात मोर प्रेम प्यारी। ओ गाँव भुला गे मैं कइसे आऊं, ये काकर बसेरा मैं कइसे पूछों, तोर रस्ता ले भुलाए रे मैं कइसे आऊं, नाम भुला गे मैं कइसे आऊं, तोर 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 नाम भुला गे मैं कइसे आऊं। बोल दे बैगिन गुड़ी दाई की जय। ए हेमंत, ए जीतूलाल, अरे लइका मन कहाँ गे, आरो नहीं मिले। ए हेमंत के माँ, ए हेमंत के माँ। हाँ, का होगे जीतू बाबू? काबर हाक पारत हव या? अरे खुशी रहो, कहाँ गे रहे हो? मैं तो मंदिर डहर ले आत हूँ। मंदिर ले आत हो? हाँ। देख हेमंत के माँ, जब कभी बाहर से घूम के घर में आत हों, घर में आके तोला हेमंत के माँ, हेमंत के माँ करके आवाज लगात हों, तोर दिल में शंका नहीं होना चाहिए भाई। जीतू बाबू, हाँ। एमे शंका करे वाली का बात हे वो? हेमंत ला भले अपन कोख से जनम तो नहीं दे हों ना जीतू बाबू, लेकिन जतना मया मैं अपन जीतूलाल ला करथों ना, ओकर से कई ज्यादा मया मैं हा हेमंत ला करथों वो। ये तो बिल्कुल सही बात है हेमंत के माँ, मगर एक बात है, जे बात ला तोर कर आज तक नहीं रखे हों, वो बात ला तोला खुल के बता देना चाहत हूँ भाई। का बात है जीतू बाबू? बात ऐसे है, जब हेमंत 5 साल के रहिस ना, ओकर महतारी दुनिया छोड़ के चल बसिस हेमंत के माँ। जब ये दुनिया ले जाए के समय कथे कि हेमंत के बाबू, ए लइका ल तोर कोरा म छोड़ के जात हों, एकर भार भरोसा तोला लगे रहे, एला महतारी के ममता कमी महसूस मत होन देबे किस। दुनिया छोड़ के चल बसिस हेमंत के माँ। रात दिन लइका ला कोरा म धरे गुनत बइठे रहंव। गांव के मोर भइया मन, बहिनी मन कथे, भइया, कब तक ले लइका ला अइसने कोरा म धरे गुनत बइठे रहबे? कोनो डहर ले ओकर महतारी ले आते, ओला महतारी के ममता मिल जतिस हे, तोर घर के सारी काम काज संवर जतिस। अइसे किस। एकरे मन के कहना मान के मैं तो लांव हेमंत के माँ, ना जाने अइसे भगवान से हम का बिगाड़ करेन। कुछ दिन बाद लइका के दोनों आंख भी चले गे। तो मैं इही कहत रथों, जतना प्रेम तैं जीतूलाल से करथस ना, ओतना मया तैं हेमंत से भी कर लेबे। बस अतना आशा हे हेमंत के माँ। ए तुमन कइसे बात करथव जीतू बाबू? जीतू बाबू। हाँ। ना तो मैं तोला देख के हवं, ना तो तोर घर द्वार ला, ना तो तोर धन दौलत ला देख के हवं। मैं तो उही हेमंत ला देख के हवं कि चल ओकर सेवा जतन कर सकहूं कहिके। जीतू बाबू। हाँ। तुमन ला मोर मया में शंका लागथे का वो? नहीं, नहीं, नहीं। शंका करे के अइसे कोई बात नहीं हे हेमंत के माँ। लइका मन कहाँ गे? लइका मन तो चाय नाश्ता करिस हे, अभी गली डाहन घूमे बर गिस हे। अउ खाना बन गे? खाना तो नहीं बने हे। एक काम कर, तैं खाना बना के रख, लइका मन ला मैं गली डहर ले खोज ढूंढ के लात हंव। ले ठीक हे जीतू बाबू। हाँ। ए हेमंत, ए जीतूलाल, अरे कहाँ चल देव बेटा हो, जिही डहर जाथव उही डहर के पुरतन हो जाथव गा। अरे खाए पिए के बेरा ला घलो देखे करो गा। अरे आव ना गा। ए हेमंत, ए जीतूलाल। तुझको तो दर्द मुझे होता है, आँख तेरी छलके तो दिल ये मेरा रोता है। भाई भाई में संयम होता, होता, ये होता। भाई भाई में संयम होता, होता, ये होता। भैया। हाँ जीतूलाल। तैं कहेस गा, चल गली डहन जाबो भाई, ठीक हे। हाँ भाई। भैया। हाँ। गली डहन गेन भाई, सुघर मंडई घूमेन गा, लेकिन मोला एको कनिक मजा नइ आइस गा। त कस भाई, तोर कुछु अउ विचार हे गा? अब मोर का विचार कहाँ भैया, मगर तैं कहूँ खेल जानथस भाई? अब मैं का खेल ला जानहूँ भाई, लेकिन हाँ, अगर तोला पसंद आगे ना जीतूलाल। हाँ भैया। त मोर के एक ठो खेल हावे भाई। का खेल हे गा? एक काम करथन भाई, वो अंताक्षरी खेलथन। ओ गीत वाले भैया? हाँ, वो गाना वाले। ओमे तो बिक्कट मजा आथे गा। हाँ भाई, त ले फिर चालू कर जीतूलाल। वाह, त तैं चालू नइ करस भैया? वाह, त कहीं मिहीच पहिली चालू करहूँ यार। त तैं हा बड़े भैया नमस्कार। ले ठीक हे भाई, मैं ही पहिली चालू करत हूँ। ठीक हे भैया। अरे शुरू करो अंताक्षरी, अउ लेके हरि के नाम। अरे समय बिताने के लिए करना है कुछ काम। समय बिताने के लिए करना है कुछ काम। समय बिताने के लिए करना है कुछ काम। ए जीतूलाल। हाँ भैया। मा अक्षर आय भाई, तोला मा से गाय लागही। मा अक्षर आहे? हाँ भाई। त मा अक्षर से कते गीत ला गावं गा? अब तैं जान जी, का गाना ल गाबे तैं। हाँ, सुरता आगे भैया। सुरता आगे भाई। हाँ भैया। ले सुना जीतूलाल। ले सुन भैया। हाँ भाई। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले मैं जमाने की कोई चीज न लूं। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले मैं जमाने की कोई चीज न लूं। तेरे सांसों की कसम खा के हवा चलती है, तेरे चेहरे की झलक पाके बहार आती है। तेरी सांसों की कसम खा के हवा चलती है, तेरे चेहरे की झलक पाके बहार आती है। एक पल भी मेरी नजरों से जो ओझल हो, हर तरफ मेरी नजर तुझको पुकाराती है। मेरे भैया, मेरे चंदा, मेरे अनमोल रतन, तेरे बदले मैं जमाने की कोई चीज न लूं। भैया। हाँ जीतूलाल। अब पारी तोरे गा, अक्षर ना the अक्षर से आहे भैया। वाह, the अक्षर से मैं का गाना ल गावं यार? तैं जान, अउ नी गाबे फेर हारबे। अच्छा हाँ, याद आगे भाई। सुरता आगे भैया। हाँ, सुरता आगे जीतूलाल। ले सुना भैया। ले सुन त भाई। ठीक हे भैया। दिल के अरमां आंसुओं में बह गए। वाह भैया। दिल के अरमां आंसुओं में बह गए। हम वफा करके भी तन्हा वाह भैया, मजा आ गे भैया। दिल के अरमान आंसुओं में बह गए। दिल के अरमान। ए, जीतूलाल। हाँ भैया। माँ अक्षर आय भाई, तोला माँ सिखाय लागही। ओहो, ऊंच ऊंच अक्षर ला देथस गा। वाह, ते के मैं तोला जान सुन के देथंव यार। अब ले त बता काला गाहूं ता। अब वो ते जान, अउ नी गा सकबे ता फेर हारबे। सुरता आगे भैया। वाह, सुरता आगे भाई। हाँ भैया। ले सुना जीतूलाल। ले सुन भैया। हाँ भाई। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले। वाह जीतूलाल, ये गाना मत गा भाई। वाह भैया, हम गीत गाथन तेला काबर मना करथस गा? नहीं जीतूलाल, ते ज्यादा जिद मत कर मोर भाई। नहीं भैया, हम गीत ला गाबो मतलब गाबो गा। नहीं जीतूलाल, अइसन गाना ला सुनथों त मोर हिरदय फट के कलेजा बाहर आ जाथे मोर भाई। हम गाथन तेला काबर मना करथस भैया? हम ये गीत ला गाबो मतलब गाबो गा। नहीं जीतूलाल, घर डहर हमर दाई बाबू मन देखत होही मोर भाई। चल घर जाबो जीतूलाल। ले जा तिही ह त, हम नहीं जान। जीतूलाल, ते ज्यादा जिद मत कर मोर भाई। हे जिद नाम के चीज ह बड़ा जीव के जंजाल होथे जीतूलाल। जा तिही ह, हम नहीं जान। तोरे असन बहुत छोटे रहंव, ते मैं अपन महतारी ला जिद करंव कि दाई, जब तक तैं मोला लोरी गा के नहीं सुनाबे दाई, तब तक मोर नींद नहीं आय। लेकिन कहाँ गे ओ लोरी? कहाँ गे ओ आहट? सब कांच के टुकड़ा के समान बिखर के चूरा चूर हो गे जीतूलाल। भैया। हाँ जीतूलाल। ते नानचुक रहस, तहन दाई तोला लोरी गा के सुनाय ना? हाँ भाई, दाई मोला लोरी गा के सुनाय, अउ मैं चैन के नींद सो जांव मोर भाई। भैया, मगर वो लोरी तो तोला सुरता होही ना मोर भाई? हाँ, लोरी तो मोला याद हे भाई। भैया, तो लोरी ला ए तोर छोटे भाई ला सुना दे ना गा। ते लोरी सुनबे जीतूलाल? हाँ भैया। वाह जीतूलाल, आखिर तोर प्रेम ह मोला एक बार मजबूर कर ही देथे मोर भाई। हाँ भैया। ले सुन त मोर भाई। ठीक हे भैया। सो जा मोरी राजा बेटा, लोरिया सुनाहूं रे। सो जा मोरी राजा बेटा, लोरिया सुनाहूं रे। सो जा मोरी हीरा बेटा, लोरिया सुनाहूं रे। सो जा मोरी हीरा बेटा, लोरिया सुनाहूं रे। पुन्नी के राती मंगा के सुला दे। पुन्नी के राती मंगा के सुला दे। सो जा मोरी राजा बेटा, लोरिया सुनाहूं रे। सो जा मोरी हीरा बेटा, लोरिया सुनाहूं रे। वाह भैया, आज अइसे लोरी सुनाय भाई के मोर दिल हा गदगद होगे भैया। वाह जीतूलाल, तोला त मजा आगे मोर भाई। हाँ भैया। लेकिन घर डहर के बारे में सोच जीतूलाल, दाई बाबू मन हमर अगोरा करत होही मोर भाई। चल घर जाबो जीतूलाल। ले चल भैया। चल भाई। हेमंत। बाबूजी। जीतूलाल। पाँव परत हँव बाबूजी। खुश रहा बेटा हो। वाह बेटा हो, आज तुंहर दोनों भाई के प्रेम ला देख के मैं गदगद हो गेंव बेटा। तुंहर दोनों भाई के प्रेम अइसे प्रेम हे जइसे त्रेता युग में राम अउ भरत के प्रेम रिहिस। ये राम अउ भरत के प्रेम ला हमर गोस्वामी तुलसीदास जी रामायण में कूट कूट के भरे बेटा हो। आज तुमन मोला सच्चा दिल से वचन देव कि तुंहर दोनों भाई के प्रेम सदा अइसने बने रहे बेटा हो। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। आज तोर चरण छू के वचन देत हँव बाबूजी। खुश रह बेटा। हे अपन छोटे भाई ला एक छोटे भाई की तरह नहीं, बल्कि एक पुत्र के समान मानहूँ बाबूजी। वाह बेटा, वाह। बाबूजी। हाँ। मैं भी तोर चरण छू के, खुश रह बेटा। बड़े भैया के चरण छू के खुश रह भाई। ए वचन देवत हँव बाबूजी कि अपन बड़े भैया ला एक भैया नहीं, बल्कि अपन बाप के समान मानहूँ बाबूजी। वाह भैया। बेटा हो। रोक सके न राह तुम्हारा दुनिया की दीवार, साथ जियोगे साथ मरोगे, अमर रहेगा प्यार। बस जीतूलाल, तोर मुंह से मैं सुनना चाहत रहेंव बेटा। हेमंत। बाबूजी। यदि तुंहर दोनों भाई के प्रेम सदा अइसने बने रहे, दुनिया के अइसे कोई ताकत नहीं जे तुंहला एक दूसरे से जुदा कर सके बेटा हो। हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। दुनिया के नजर में तो हमर शरीर भले अलग-अलग हे बाबूजी, लेकिन हमर आत्मा एक हे, एला कोनो अलग नहीं कर सके बाबूजी। बिल्कुल सही बात ल केहे हेमंत। जीतूलाल। बाबूजी। तोर बड़े भाई आंख से अंधा हे बेटा, एकर सेवा करना, एकर रक्षा करना तोर जवाबदारी हे जीतूलाल। ठीक हे बाबूजी। चलो बेटा हो, तोर माँ घर में खाना बना के देखत हे, चलो खाना खाहू। ले चल बाबूजी। ले चल भैया। चल भाई। मोरी अंगना कतना सुंदर हे, ओ, मोरी अंगना कतना सुंदर हे, मोर अंगना मा दो मोर परिवार, मोर परिवार, मोर संसार, मोर परिवार, मोर संसार। इही गांव में मोर बहिनी आहे दीदी हो। दीदी ल एक नजर देख लूं कहिके मरद कटत आत हों। या पहिली दीदी भांटो घर खपरा छानी रहय, या कब ले गच्छी ढला गे रे। ये दीदी हवस वो, ये दीदी। ए, कोन हरस गा? हाथ कहाँ के लेड़गी गातर के, भाई के आवाज ला तको नी परखे वो। ये दई छोटू भाई ते हरस गा? मैं त हंव दीदी। मैं तोला दूसरा ही कहत रहेंव भाई। बढ़िया दीदी, दूसरा के आवाज ला बड़ जल्दी परखथस बहिनी, भाई के आवाज ला नी परख सके ते हा। भोरगरी चंडाल नहीं तो, चला भाई जल्दी आ गा। ले आत हों। दे, तोर गोड़ ला दे, पाँव परहूं। भइगे राहन दे, राहन दे, या तीजा गी, पोरा गी, सारी बछर बाद ते अपन मुंह देखाय ला आथस गा। कहीं जानथस? काला? झोला में रोटी के जोरा करके तोला तीजा लेगे ला आत रहेंव बहिनी। हाँ। तुंहर गाँव के नरवा वा अटपट पुराय रहे वो। अब्बड़ पुराथे भाई, अब्बड़ पुराथे गा। मैं रेहेंव तुंहर गाँव के नरवा में भसरंग ले कूद देंव। त तेहा काबर कूदे ते चंडाल नहीं तो? उथली होही कहिके। अब्बड़ कहूँ रे भाई। वो दरे दर, दरे दर बोहा गेंव दीदी। हाँ। तुंहर गाँव के नरवा बिकट पेलथे वो। अस भंवारी मारथे भाई, अस भंवारी मारथे गा। मोला फेर भंवारी मारे, फेर तरी कोती बोजे, फेर भंवारी मारे, फेर तरी कोती बोजे। ले देख बेसरम के डंगाली ल धरेंव दीदी। हाँ। डिपरा म चढ़ेंव, लट्टे पट्टे बाँचेंव कि झोला के रोटी ल खाएंव, अउ मोरे घर डहन जाएंव। त कस गा? ऐ? अतिक पूरा में बोहा हस, त तोर हाथ के झोला के रोटी ह नी छूटिस गा? खाए के जिनिस नो हे दीदी। हाँ। दाई छूटे, ददा छूटे। खाए बर झन छूटे। मैं कथों, तीजा पोरा बर नी जांव रे, उंकर गाँव के नरवा बिकट पुराथे, एके ठा मातर बर जाहूं कहिके, ये दाज लाहूं बहिनी। ले भाई, हाँ। ए दे आ जाहस ना, हाँ। त तोर मुंह ल देखत हों गा। ले पहात ले देख। देखा तो का हो, कइसे देखों? या दीदी, हाँ। या दाई मन, वा भैया मन, तुंहर माटी म कइसन अकन सकलाय हे वो? ओसने समय आहे गा। तोर ऊपर? हाँ। भांटो कहाँ हे दीदी? ओत नहीं हे गा। भांटो नहीं हे? हाँ, हाँ। एला का हो गया? दीदी। ऐ काय गा? या बस्ती भर के मन ला फूट डरे बहिनी। भाई बर नानचुक चिट्ठी नी बनिस वो। ये चंडाल ह का समझत होही या? बिचारा रहय, ते कतिक बेरा आस रे छोटू लाल। अइसे कहिके 2 रुपया, 3 रुपया ल दे। ये रोवत काबर हे, मोला समझ नहीं आते गौ हे भगवान, बड़े मातर के दिन मोर भांटो लूट के ले गे प्रभु। कब के नहीं हे दीदी वो। कोन ला कथस गा? मोर भांटो। भांटो हा। जीते जीत मार डरे रे बेईमान। बताते नहीं लड़की, याद हे भांटो सौमत खड़े हे वो। मैं का करूं, तोला अइसने समझत होही कहिके। खुशी रह। ये भांटो। हाँ? संझा, संझा। तोर आदत खराब हे छोटू लाल, जब कभी होथे संझा जुआर आथस। त सुबेरत नहीं रहत पर दुआरी के तर के। अच्छा, मने मोर से मुलाकात करे बर आथस जी। ये भांटो, वाह। ये बेटा मन कहाँ हे? काकर? तो अरे, कइसे करबे छोटू लाल? हाँ। लइका जात खेलइया कूदइया गली रा खेले कूदे निकले हे गा। ये भांटो, ओए। ये तुंहर गाँव आत रहे हंव। हाँ। त तुंहर गाँव के पोस्टमैन हा। कइसे हो गे रे? ये दे चिट्ठी ल दे हे। अरे, त ये काकर नाम में आहे रे? जीतूलाल के। जीतूलाल के नाम में? हाँ। आजकल जमाना खराब हे छोटू लाल। हाँ। कई प्रकार के चिट्ठी आथे, हिसाब से पढ़े लागही। वाह, ये तो हा एकदम नान नान बारीक अक्षर में लिखा हे यार। मोर नजर में नहीं लहा दे तब तो। मैं पढ़ डरथों भांटो। पढ़ डरथस? मैं पढ़ अरे ले रे, डरथों। पढ़, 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 वो पढ़, का पढ़। हे, ऊपर ला पढ़थों। हाँ। अउ नीचे ला चिक्कन भुलाथों। वाह, ते ऊपर ला पढ़बे तहां नीचे ल मैं पूरा समझ जाहूं। यहाँ कुशल हाँ। सब रघुराई। कइसे पढ़थे या? वहाँ कुशल सब सुहाई। वास्तव में रे, ते कइसे पढ़े कोई समझ नहीं हे। मैं समझ गेंव भांटो। ते समझ गे? हाँ। का लिखा हे रे? ये साजा वाले कुशल कहाथे। हाँ। वो राउत वाले कुशल ला। अच्छा, राउत वाले ला। ये राउत वाले कुशल। हाँ। मैं रघुराई ला भेजथों। अरे, काबर होही जी? त वो का कहत राउत वाले कुशल हा? का कथे? फिकर मत करो साजा वाले कुशल। अच्छा, अच्छा। एसो के सुहाई डोरी ल मैं पूर्ति कराथों। अवइया जेठौनी के दिन बांध डरबे। ले पटा बेटा। जइसन नहीं तइसन चिट्ठी पढ़थे बेईमान। आवन धावन लइका ल तान पढ़ा। हाँ, पढ़ा डरबे। हाँ, हाँ, पढ़ही। कतिक तो लइका मन ला पढ़ान त बनाव हाथे। वाह, वाह, तेरे मोर भांचा मन आथे। आ भांचा, या, या, या। तोर ददा कान ला चाबो। भैया, याद ममा आएगा। कहाँ के टोना कटार के हो? वाह, गली डहन गे रेहेन ममा। वाह, बिकल में के तुही मन ला देखा तो। दे पाल पारो हो। खुशी रह ममा, खुशी रह। याद हो भांचा, याद हो। दे तोर गोड़ ला दे। ये ले, वाह। मर गे दाई, मोर अकिल कोचक दिस, वाह। मोर अकिल कोचक दिस दाई। पोचवा गतर के। ये भांटो। अरे काय रे? तोर लइका मोर अकिल कोचक दिस यार। ओहो, त देख के नहीं रहते रे। देखेंव तभे त कोचकिस यार। अरे हाँ रे। ए जीतूलाल। हाँ बाबूजी। देख तो बेटे, अभी तोर ममा आथे। कते कते पोस्टमैन ला हबरा परिस, ते चिट्ठी ला हे। अउ ये का का पढ़थे, मोर तो समझ में नहीं आय। बाबूजी। हाँ। ये चिट्ठी तो मोर नाम में आहे गा। तोर नाम में? हाँ बाबूजी। मगर कहाँ ला हे बेटा? ये चिट्ठी दिल्ली ला हे बाबूजी। वाह, दिल्ली ले? हाँ बाबूजी। कस हेमंत के माँ? हाँ जीतू बाबू। दिल्ली में तो हमर कोई सगा नहीं रहे का वो? भाई, दिल्ली में तो हमर कोई सगा नहीं रहे या। ते चिट्ठी कइसे दिल्ली ला हे, मोला समझ नहीं आत। रात में माँ की डान की छोटू भाई पूछन दी। पूछ तो। ए गा, छोटू भैया। काय हो? हाँ, दिल्ली में कोई सगा रथे गा? कइसे नहीं रहे, भकली गतर के? भाई, को रथे गा? वो फूफू दीदी के टूरी नहीं रहे। कहाँ गा? दल्ली वो। वाह रे दल्ली वाला। काय गा? चिट्ठी कहाँ दिल्ली ला हे? हाँ। अउ ते वो झरन दल्ली के बात कर। मैं वो खदान वाला दल्ली ला हे कहत रहे हूँ। अरे खदान, हाँ, नहीं तो। हाँ। का लिखा हे बेटा? बाबूजी। हाँ। ये चिट्ठी में लिखा हे बाबूजी। का? कि पाकिस्तान के दुश्मन मन हमर हिंदुस्तान में चढ़ाई कर दे हे बाबूजी। अरे। कामे चढ़ गे हे कथे भांटो? अरे वहाँ दे, वहाँ अरे उतर ना, उतर ना। ते काबर दूसरा छत में चढ़ते रे बेईमान। अरे उहाँ गिर जाबे त मर जाबे, उतर ना रे। उतर ना रे। जानना सुनना। काय गा? अरे वइसन बात नो हे गा। का? पाकिस्तान के दुश्मन मन गोली बंदूक लेके हमर हिंदुस्तान में चढ़ाई कर दे। वाह, मैं दूसरा छत में चढ़ गे हे कथों। दूसरा छत में चढ़ा। बाबूजी। हाँ बेटा। जे 6 महीना के जो ट्रेनिंग दिला रहे हो ना, हाँ, हाँ। ये वाली चिट्ठी मोर नाम में आहे। अब मोला लड़ाई में जाए लगही, एमे आप मन के का विचार हे? अच्छा। ये जीतू बेटा। हाँ माँ। देखा गा चिट्ठी ला। ए दे माँ। ए गा छोटू भाई। काय हो? ए चिट्ठी कोन दिस गा? ये पोस्टमैन हा। हाँ, ये चिट्ठी पोस्टमैन दिस ना। हाँ। तेला तेहा। अच्छा। अउ पोस्टमैन के जाबे। हाँ। अउ कबे? कइसे? जतिक कुकर परिवार के हावे ना। हाँ, हाँ। ते मन ला भेजी लड़ाई में। हमर जीतूलाल ला नहीं भेजन। भारी। हाँ, बढ़िया हे। जेकर जेकर घर चिट्ठी आ जाही, वो लेग लेग के पोस्टमैन ला वापिस दे जाही, ओकर झोला भर जाही। वो लइका ल भेजा, ते मत भेजा, का बताओं रे? अरे, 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 अरे। दागी लागत हे। ते कइसे करथस रे? ई पाक में तुंहर घर नइ आंव भांटो। काबर? एकर अउ मोर तारी नइ पटे। वाह, कब के रे? नान नान के। वो, वह नान नान रहे तब के। ये बड़े रहय। हाँ। मैं छोटे रहंव। अच्छा। दाई ददा मन घर में रहय। हाँ। तनी मोला मारे ई। ए, ई। मोर दाई ददा मन ला खेत जान देंव तहान। हाँ। भीतरी के सकरी लगा के। कइसे करस रे? कुरिया म नांगते कुचरों एला। अच्छा। ले त भले एकाध घांव कुचर। दीदी हे का? या? ससुरार आगे तहन मया बाढ़ गे। वाह, मैं त नानचुक रांव नी भांटो। हाँ। ते दीदी ल उठा उठा के पटक देंव मैं। पटक देत रहिबे। मोर सन तो मोर दीदी सके नहीं ना यार। तो वो कहाँ सके गा? मैं दीदी ल अस पटकई पटकों भांटो। हाँ। अस पटकई पटकों। हाँ। कि अंत में मिही पटका जांव। इतना पटकस ते। इतना पटकों मैं दीदी ला। जीतूलाल। बाबूजी। देख बेटा, ये समय हमर देश में बहुत बड़े विपत्ति आहे जीतूलाल, अउ विपत्ति के समय में तोर जइसे नौजवान हाथ में हाथ धरे बइठे रहिबे, काम शोभा नहीं दे बेटा। ये समय लड़ाई में तोला जाय ल पड़ही जीतूलाल। ठीक हे बाबूजी। ये का छोटू भैया, छोटू भैया। काय हो, काय हो? जा ना भाई। हाँ। एकरे तोर भांटो समझा दे ना गा। कइसे हो गे? जीतूलाल लड़ाई में भेजत हे भाई। हाँ। अउ जीतूलाल लड़ाई में जाय बर तैयार हो गे गा। जा ना भाई, एकरे तोर भांटो समझा दे ना गा। ते कइसे आदमी अस यार? ओहो, का होगे यार? ते काबर जीतूलाल ला लड़ई भेजत हस? त कइसे करों त? अरे जीतूलाल रही। हाँ। तो दे धान मन लुवाए के लइक होगे। हाँ। वो 10-15 झन बनिहार ला धरही अउ धान मन ला लुवाही। अच्छा। ते जीतूलाल ला लड़ई मत भेज। त? ये आड़ी काड़ी नइ करे। या। एला भेज, एला, एला, एला। उठ कबे त उठथे, बइठ कबे त बइठथे, नितला देख सुतेच रथे। एला भेज, एला, एला। रा, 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 तोला पूछथों। हाँ। ए ह लड़ई में चली दिही, त जाके उहाँ का कर डरही? ओकर ले बड़े, त एकर करा अक्कल नइ होही। कइसे? हिंदुस्तान अउ पाकिस्तान के लड़ई चलही, हाँ। ओकर बीच में अइसे टमार टमार के नइ मारही। टमार टमार के मारही। छोटूलाल। काय? हमर जीतूलाल ट्रेनिंग दिलाय। हाँ। जब कभी लड़ई में भेजे कोई, जीतूलाल ला भेज। त मोला काबर पूछथो यार? अब एक कनक तोर दीदी ह सियान समझ के तोला पूछ ही दिस। हाँ। त कइसे वो गलती कर डरिस? त एक कन मैं तो लइका समझ के कहि परेंव भांटो, त ते नाराज कर ले जी। कइसे नाराज नइ करबे? त नाराज करबे, तोर घर में खुसर जाते हैं। हाँ। जीतूलाल। बाबूजी। देख बेटा, एक समय हमर देश अंग्रेज के गुलाम रहिस जीतूलाल। ओ समय देश ल आजाद कराए खातिर गौतम गांधी, सुभाष चंद्र बोस, तात्या टोपे, चंद्रशेखर आजाद जइसे बड़े-बड़े महान आत्मा मन हंसते-हंसते अपन आप ल कुर्बान कर दिस बेटा। ए बाप के मुंह से कहना शोभा तो नइ दे, मगर केहे ल पड़त हे जीतूलाल, वइसने विपत्ति के समय आ जही, हंसते-हंसते अपन आप ल कुर्बान कर देबे, लेकिन पीछे पीठ करके कभी घर वापस मत आबे। ए तोर बाप के आशीर्वाद हे बेटा। ए तोर आशीर्वाद ला कभू नइ भूलों बाबूजी। बिल्कुल। जीतूलाल। हाँ भैया। ते लड़ई में जा मोर भाई, अगर दुश्मन सामने आ गे जीतूलाल, तो मन ही मन माँ बाबूजी के प्रणाम कर लेबे, ओकर साथे साथ ए धरती माता के प्रणाम कर लेबे मोर भाई। फेर देख जीतूलाल, ए दुनिया के कोन माई के लाल हे, जे तोला विजय प्राप्त करे में रोक सकथे? ते अवश्य विजय प्राप्त करके आबे मोर भाई। ए तोर बड़े भैया के आशीर्वाद हमेशा तोर साथ में रही जीतूलाल। ठीक हे भैया। हेमंत के माँ। हाँ जीतू बाबू। जीतूलाल लड़ई में जाए बर तैयार हे, एकर बैग में सब कपड़ा मन ल जोर देवो। ले ठीक हे वो। छोटूलाल। ये काय भांटो? अरे जा न, तोर भांचा ल बस स्टैंड बस बइठार के आ जाबे गा। ये का चांदुर ले गा? हव। हव। ले जा। हव। जीतू बेटा। हाँ माँ। ते लड़ई में जावत हस गा। एक कना कहीं जाहूँ कहिके काश त मैं अपन नजर से ओझल होन नइ देंव बेटा। मैं अपन आप से दूर होन नइ देंव गा। मैं तोर बिना अपन मन ला कइसे मार के रहूं जीतूलाल? तोर सुरता ला कइसे भुलाऊं बेटा? चुप रे बाप भोलवा, लइका घर ले निकले नइ हे, फे, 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 फे कराथे। कइसे करबे रे छोटूलाल, महतारी के ममता हे गा। इही महतारी के ममता हे गा। देखबे त आंसू ना ले आँखी नइ निकले ते हा। हाँ, तेरे गधा नहीं तो। जीतूलाल। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, बेटा करबे देश मा अंजोर, मोरे लाला करबे देश मा। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, बेटा करबे देश मा अंजोर, मोरे लाला करबे देश मा अंजोर। ये भांचा। करबे देश मा अंजोर, मोरे बेटा करबे देश मा अंजोर। आ भांचा, कचांदुर ले छोड़ के आहूं, चला जल्दी जाबो। हेमंत। काय दाई? चला बेटा, तोर भाई ला बिदा कर दे गा। ले चल दाई। आ नटन, हाँ, निच्चट गुड़ु गुड़ु करत रहथस। जल्दी जाबो कथों त, बस ह छूट जाही। चला जल्दी जाबो। ए छोटू भैया। काय वो? तोर भांचा के माथा में तिलक नइ लगास गा? हाँ बा। त गा? ले का दीदी, ते कहाथस ते भांचा के हम लगा देथों। जा भांचा, दूधे खाबे, दूधे या चोबे दादा। ओहो, तोर तो पूरा चोरोच बोरो हे ममा। तीन तीन ठक तो लगाहूं टोना। ते अइसने लगाथे? अंगरी में लगाहूं ता का। अंगरी में लगाहूं गा। गुदु गुदु। वाह। ले जात हों बाबूजी। खुश रह बेटा। भैया। हाँ जीतूलाल। ले जात हों भाई। खुशी रह भाई। जा जीतूलाल। ए अपन बड़े भैया के याद ला मत भुलाबे मोर भाई। वाह। हमेशा तोर अगोरा करत रहूं जीतूलाल। हाँ। ते कैसे बात करथस भैया? ते तो हमेशा मोर हिरदय में बसे हस मोर भाई। हाँ मोर भाई। माँ। हाँ बेटा। ले जावत हों ना। ले जा गा। जाते बार फोन लगाबे बेटा ना। जरूर फोन लगाहूँ माँ। ले जा मोर हीरा। ठीक हे माँ। ये भांचा। हाँ मामा। ये तोर चड्डी बनियान लुंगी ल तोर बैग में जोर डारे हों। नहीं, मैं नहीं करे मामा। अउ वो तोर गैस के गोली तको जोरे हों। तोला होत होही गैस वेस। मोला नहीं होय भांचा, एक दिन अइसने तुंहर घर आय रहे हों, मोर संग संग धर के खटिया में सुते रहे, भड़ांग ले छोड़े ते तीनों बांट के खा गे रहे हों मैं। चुप पगला। ले चला दादा। मोर लाला करबे देस मा जोर, मोर बेटा करबे देस मा जोर। अरे रोक, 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 रोक। ये भांचा। हाँ मामा। वो बस खड़े हे, ये तोर बैग ला धर अउ निकल जा। ठीक हे मामा। अउ भांचा। हाँ मामा। जाय बर जात हस दादा, अपर रात दम आबे भांचा, अपर रात दम जाबे, कुट कुट ले मार खा जाबे, कोनो ल झन मारबे। ओ, ओ, त कैसे मैं मार खाय बर जात हों का? मार खाथे तेकर बनथे दादा। ले बन जाही मामा। अब दिल्ली पहुंचबे नहीं भांचा। हाँ मामा। तहान उहाँ ले मोर बर मनी ऑर्डर करबे दादा। Money order? हाँ। के रुपया का? मात्र 20 रुपया। बस 20 रुपया का? बीड़ी माखुर बर तरसत रथों भांचा। ले बन जाही मामा। ते तो जानत हस भांचा। काला? ये दुनिया मोर कोनो नहीं हे तेला। जानत हों मामा। तिही मोर दाई ददा आस, तिही मोर काकी काका आस, तिही मोर ए हरा। ओ, एकन गोठियाय ल घलो नहीं आय गा। सबको तो तिही आस भांचा, भेजबे आय। ठीक हे मामा। अउ दिल्ली ले फोन करहूं ना मामा। नीचे के STD में बइठे हों दादा। ठीक हे मामा। ले जा। हेमंत के माँ। हाँ जीतू बाबू। देख तो वो लइका ल हम लड़ाई में भेज देन। चल तो दिस वो। अउ भेजे के बाद खुद मोला अपन आप में बहुत अफसोस होत हे। काबर? काबर? काबर कि जीतूलाल रहा, हेमंत ल संग में लानत रहा, ले जात रहा, नहवात खोरात रहा, खवात पियात रहा, घुमात फिरात रहा। जीतूलाल लड़ाई में चल दिस। अतिक झन नौजवान लइका कहाँ हम संगे संग घुमाबो फिराबो? तो मैं एक बात सोचत रहे हों। का सोचे वो? मैं चल देथों रायपुर। रायपुर? हाँ, रायपुर जाके अच्छा सन डॉक्टर पता कर लेथों, बढ़िया सन हॉस्पिटल पता कर लेथों, बढ़िया सन डॉक्टर मिल जाही, लेके हेमंत ला भर्ती कर देबो, ओकर आँखी के इलाज करवा देबो, आँखी खुल जाही, दुनिया देखे के लायक हो जाही, बुढ़ापा के एक तो हमर सहारा बनही। एमे तोर का विचार हे? जीतू बाबू। हाँ। एक बढ़िया बात हे वो, जइसे ये बात ला मैं बोलहूँ कहत रहेंव ना, तुमन तो मोर मुँह के बात ला छीन ले जीतू बाबू। तुमन देरी मत करो, जल्दी से जा रायपुर अउ डॉक्टर पता करके हमर हेमंत के आँखी के इलाज करा देवो। हाँ, एक काम कर। का काम? वो पुराना धान रहिस ते बेचे रहेन ना। हाँ। ओकर पैसा मिल गे हे, ये पैसा ते घर में रख, मैं जात हूँ रायपुर। जीतू बाबू। हाँ? ए पैसा के जरूरत तुमन ला हे या, मोला काबर देवत हो? देख हेमंत के माँ, अरे गाड़ी मोटर के कारोबार, शहर भीड़ भड़ाका में अतिक रुपया पैसा धरे धरे मैं कहाँ घूमत रहूं? जेब खर्च अलग रखे हूँ, पैसा घर में रखे करे, एला घर में रख भाई। ले ठीक हे जीतू बाबू। अउ देख लइका ख्याल रखबे ना। हाँ। हाँ। हाँ, हेलो। हाँ, कोन भांचा? हाँ, पाँव परत हों भांचा। हाँ, खुशी रह ममा। ये दिल्ली पहुंच गे? हाँ, के झन जात हो जी? ये 50 झन। अउ दिल्ली पहुंचबे नहीं भांचा, तहान उहाँ ले मोर बर। हाँ, तोर जौहर होय। लाइन कट गे। कवरेज क्षेत्र से बाहर हो गे, पैसा के बारे में बाते नहीं होय। अब काला पैसा भेजही, तेकर ले चल, भाई के घर डहन जान दे। दरी नार ना। अरे, चल रायपुर चलना है भैया। दरी नार ना ना ना, दरी ना, दरी ना, दरी। कहाँ जात हस बागबीक, बागबीक भांटो? रायपुर। अरे मोहल्ले अगबे का जी? काबर? अब बेकार दिन हो गे भांटो, रायपुर के घड़ी चौक ला नहीं देखे होते। अरे, तभे रे छोटू लाल। हाँ। वो घड़ी चौक के मन बने कब के पहचान बना रहे हस। हाँ। एक घां रायपुर गे रहे हों तो घड़ी चौक के मन का कहे? वो का कहत रहे का? अब कोई आय होही तोर सारा छोटू लाल लेके आबे, हाँ। ओकर हार फूल से स्वागत करबो, अइसे कहा। तब मोर स्वागत में ते काबर झोझा झपात हो? काबर झोझा झपात हे? हाँ। यहाँ तो सकल सूरत ल देख, तोर कपड़ा लत्ता ल देख, अउ रायपुर लेगबे कर। तो उहाँ लेबे नहीं जी। पैसा धरे हे जी। ये दे धरे जी। ए छोटू लाल, हाँ। मात्र मैं मोर जेब खर्चा धरे हूँ, तोर बर नहीं धरे हूँ। मोरो पूर्ति कर देबे भांटो। अरे नहीं हो सके नहीं। अरे लेग जा गा। अरे नहीं ले जो केहेंव ना। तोर पाँव परों भांटो। पाँव परबे तहन मैं तो लेग जाहूं। अरे मोला तोर सन घूमे के साड़ी गा। वही देख भाई। मयारू भांटो। जिद मत कर केहेंव ना। अरे मोला तोर सन घूमे के साड़ी गा। मयारू भांटो। अरे छोड़ यार। ये भांटो। का होगे? अरे लाते मोला कोनो। ऐसे। मोला तोर सन घूमे के साड़ी गा, मयारू भांटो, लाते मोला कोनो मेर घुमाते गा। होटल में लेके भांटो, भजिया खवाते गा। अच्छा। आगे चल के भांटो, सिनेमा। ए भांटो, होटल में लेके भांटो, भजिया खवाते गा। टाकीज में लेके भांटो, सिनेमा दिखाते गा। अरे मोला पिक्चर देखे के साड़ी गा, मयारू भांटो। अच्छा, मने तोला पिक्चर देखना हे? नीचे लेके देखाबे। अरे रायपुर असन भीड़ भड़ाका शहर में कहाँ पिक्चर देखबे? हैं? घर में 25,000 के नया रंगीन टीवी लगे हे। अच्छा। सुबह बैठ के शाम तक पिक्चर देखबे। सेखी मारथस सेखिया, हाँ? काला? तुंहर टीवी झिलमिलाथे हो। अरे ओकर डिश खराब रिहिस, बन गे। ओकर एंटीना खराब हे का? अरे बन गे ना यार। अरे लेग जा भांटो। अरे नी ले जांव केहेंव ना। अरे लाते मोला कोनो। अरे कोई ज्यादा जिद करबे। मोला तोर सन घूमे के साड़ी गा, मयारू भांटो, लाते मोला कोनो मेर घुमाते गा। छोटू लाल। हैं? लगथे वास्तव में तोला बहुत जोर से भूख लगे। नीचे लेके खवाबे। अरे रायपुर के जात ले ज्यादा समय हो जाही, ज्यादा भूखा जाबे। हैं? ओकर ले काम कर। का काम? तोर दीदी हा घर में खाना बना के रखे। अच्छा। ते जल्दी भागत जा। हैं? अउ उहाँ जाके पेट के फूलत ले थोथना बोर के खाबे। हैं? अउ मोर रायपुर के आत ले तोर सूरत ला। या दाई, या दाई, या दाई, या दाई, या दाई, वाह, या दाई। अउ कोई पीछू पीछू कोई संग धर के आय, तो मैं तोर या दाई, या दाई, हूँ बता या दाई, अलकरहा मारथे दाई, अलकरहा मारथे वो। बड़ा रायपुर लेग जा भांटो। अघात ले गा तब। तब पिक्चर देखाबे भांटो। हाँ, पिक्चर नहीं देखाथस। तब भजिया खवा दे भांटो। हाँ, बड़ खवाथस। मोरे घर के ला खा खा के रात दिन बधिया बरोबर पलत हस रे। ते मत खा ना कंजूस, इही पाय काड़ी बो के रेगड़ाथस। तोरे सेती रे, तोरे सेती। तोरे सेती में भोगाथे, तोरे सेती हे। अउ बाते बात लेथस रे। का ते छुपे रथस जी? दू चार घांव जमाहूं। तीन घांव वापिस करहूं। चुप रे। बत्तू। जा रे सत्तू। ले तो मत लेगतिस ते झन लेगतिस, फेर मोला मारतिस काबर? ते आज मोला मार दे भांटो, ये मार तोला महंगी पड़ गे भांटो। अरे मैं वो छोटू लाल ओं, जेकर बनाथों तेकर बिगाड़थों घलो। ईंट के जवाब पत्थर से दोहूं भांटो, ते अभी छोटू लाल ला समझे नहीं हस भांटो। देख, अब ये छोटू लाल तोर घर में का करथे तेला। ए छोटू भाई, तोर भांचा के, भांचा ला बस बैठार के आ गेस गा? चल दिस। चल दिस? त ते काबर एकदम उदास उदास हवस गा? हमी जान डरेंव, तोर छोटे भांचा लड़ई में चल दिस, तेकर सेती उदास हस ना गा? मैं ओकर बर उदास नहीं हों दीदी, मैं तोर बर उदास हों। मैं बने खावत हों पियत हों, मैं बने हों गा, त का उदासी? ये बता भांटो कहाँ गिस हे? रायपुर गिस हे। काबर गिस हे? तोर भांचा के आँखी के इलाज कराए बर डॉक्टर पता करे गिस हे। जरूर दाल में काला हे दीदी। का दाल में काला रही गा? मैं छोटे भांचा ल मोटर स्टेशन छोड़ के नहीं आहों। अब हेमंत के आँखी के इलाज करे बर रायपुर चल दिस। बात अइसे छोटू भाई। हैं? जीतूलाल ह रहय, त हेमंत ले संगे संग लेगे, नहाय, खोराय, खेलाय, कुदाय। अउ ओतिक जना नौजवान लइका ल कहाँ संगे संग धर के घूमत रहिबो गा? अच्छा। कम से कम आँखी ह खुल जाही, त हमर बुढ़त काल में सहारा हो जाही गा। सहारा नहीं हे, ते बेसहारा हो जाबे। काला कथस गा? ये दाई मन ल पूछ, एक टीन भात ल रांधथे, एक थोक सीता ल टमर के जान डरथे कि भात ह चुर गे कहिके। हाँ, जान तो डारथन। जब अतिक पन भात ल भांटो तोर आघू म किहिस, त तोर कान ह केदे डहान रिहिस वो? का बात किस गा? जब जीतूलाल लड़ई में गिस त भांटो का किहिस? का किहिस? जीतूलाल, देश के खातिर मर जाबे बेटा, लेकिन पाछे पीठ मत देखाबे। अउ वो तोर सउत बेटा का कहे? भाई रे, भाई रे, थूके थूक में बरा चुरोत हे। केदे भाई, अउ केदे बाप ह अपन बेटा ल देश के खातिर मर जबे कही, बैरी से बैरी बात ल नी बोले वो। नहीं तो बोले भाई। हाँ। लेकिन मैं तोला पूछथों गा। काला? का हमर हेमंत के आँखी ह खुल जही? हाँ। त का हमला भुला जाही गा? मोर हेमंत, मोर हेमंत कहिके मुड़ी में मत चघा दीदी। समय आ जही बहिनी, ते हाथ मलते रहि जबे। सांप ला कतको दूध पिला देबे दीदी, फेर जहर उलगे बर नी छोड़े वो। नहीं तो छोड़े भाई। हाँ। लेकिन ते का बोलत हस ना, मोला कुछ समझ नहीं आत हे गा। ते समझबेच कहाँ वो, तोला तो हाय हेमंत, हाय हेमंत हो गे हे। हेमंत के आँखी दिख जाही दीदी, ते घर के नंबरदार हेमंत हो जाही, हिस्सादारी तोर छोटे बेटा जीतूलाल हो जाही। यहाँ तक दीदी, हेमंत के दस्तखत करे बिना हमर छोटे भांचा जीतूलाल ला सोसाइटी में एक बोरा खातू तक नहीं मिले वो। सारे सोसाइटी के पैसा हेमंत के नाम में आ जाही वो। छोटू भाई, हाँ। बात अतेक ना बने कस लागत हे गा, लेकिन का करूं, मोला कुछ समझ नहीं आत हे भाई। हाँ। ते ही मोला कुछ अकल बता ना गा। ते मोला अक्कल पूछत हस दीदी, त मैं तोला अक्कल बतात हों। मैं दुनिया के बिगाड़े हों दीदी, लेकिन तोर मैं बनात हों। बनाबे भाई, बनाबे गा। तोला पता हे? काला? मैं मोर गांव 5 साल ले सरपंच रहे हों ते हा। हाँ, सब कहा हे तो। 5 साल में तीने साल चलाएंव, पूरा बस्ती के मन आवेदन दीस, मोला चुमुक ले बइठार दीस। कहीं खान के निकल गे का गा? मोर तरक्की ल देखे वो। आजकल दुनिया में ना भाई, हाँ। बड़ जलनखोरी गा। ते मोला अक्कल पूछत हस दीदी, त मैं तो फिर, हाँ दीदी, दीवार के घलो कान होथे बहिनी। हाँ, होथे भाई, होथे गा। हाड़ी के मुंह में परई ढांक देबे दीदी, फिर ये आदमी मन के मुंह में काला ढांकबे वो? कुछु नहीं ढांक सकस गा। ते मोला अक्कल पूछत हस दीदी, त मैं तोला अक्कल बतात हों। ये दिया। ये, ये दाई। है। अतेक बड़े बात ला तोर पेट में छुपा के रखतेस गा। ई बात ला जानते ना छोटू भाई? है। ओ बीच रास्ता में कांटा हे ना, ओला बाढ़े नहीं देतेंव गा, काट के फेंक देतेंव। एक काम कर भाई। का काम दीदी? जतना गहना जो रुपया पैसा हे, ते का काम हे? वो ला, वो जल्दी ला, वो ला, ला, वो। ये दे, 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 दे। दे दीदी, दे वो। एला ते हाथ धर। अउ बैंक में लेके तोर छोटे भांचा के नाम में जमा कर देबे। फेर देख भाई, निकलबे ना, हाँ। गांव के दाई दीदी मन हा खेत खलिहान जाही, तेकर बाद निकलबे भाई, नहीं तो मोर निकारा हो जाही गा। मोला मत सिखो दीदी, 5 साल में तीने साल चलाएंव बहिनी, फेर नाम ला कमाएंव मैं हा। हाँ गा। मैं काकर काकर काम नहीं आहूं दीदी। सबके काम आथस गा। मैं कोई बस्ती में निकल गेंव, ते मोर गांव के भैया मन कहय। का कहय गा? वह दे रे, हमर गांव के सरपंच आथे। दाई मन कहय, वह दे रे, हमर गांव के सरपंच जाथे। फेर कोनो मोला बइठ ले नी कहय। तभो ले मानत हे गा? तभो ले मानत हे दीदी। हाँ गा। मैं कोई बस्ती में निकले रहूं दीदी। हाँ गा भैया। ते मोर गांव के बहू बेटी मन कहय। का कहय गा? ये सरपंच बड़ कमाल, ये कन घर को दिया हूँ तो आजू बाजू देखो, सुन्ना घर में खुश रहो। त ते सुन्ना घर में काबर जास त गा? काबर बुलाहूं बहुरिया? त जाव ना, अभी में तोर छोटे भाई नहीं हे, ये तो 2 किलो चाउर ला बेच दे कहय। त ते चाउर ला घला बेचस गा? काबर नहीं बेच दूं त वो? ये कोत कतकार दीदी मन हे, ये कोत कतकार भैया मन हे, कइसे भैया मन के काम ला कराऊं अउ दीदी बिचारी मन मोर का बिगाड़े हे? हाँ भाई, ए गांव बस्ती में रबे ना, हैं। त सब ल देखे लागथे गा। एक दिन सुन्ना पर जाही, खेतियारिन मन खेत निकल जाही मोर बहिनी, तब ए घर ले निकलहूं मैं हा। हाँ गा। हाँ। हेमा। का होगे दाई? उठ तो बेटा। का होगे दाई? बेटा। हाँ दाई। सब तिहार बार मन मना गे गा। हाँ दाई। अउ घर में मोला कहीं काम बुता नहीं दिखत हे। हाँ। तेकर ले तोर बाबूजी के धोती बंगाली, तोर कुर्ता पैंट मन मइला गे हे। हाँ दाई। मैं जात हों तरिया। हाँ। कपड़ा वपड़ा साफ करके नहा खोर के आ जात हों। हाँ। नहा खोर के आए के बाद सुघर अकन दूनों के खाना खाते। हाँ दाई। बेटा। हाँ। भूख लागत हे का गा? ले ना बेटा, संगरा दोनों कोई नी खाबो दाई। हाँ बेटा, इच कर बइठे रबे ना। हाँ दाई, तो रात ले मैं इच कर माटी में बइठे रहूं दाई। देख के बेटा, कुकुर माकर के गा। कोनो डहर नी जाऊं दाई। चलो, बस्ती सुन्ना पर गे, खेतियारिन मन खेत निकल गिस होही। ये मौका हे, चल अब ये घर ले निकलों मैं हा। या, ये पोचवा ल तो मैं बखरी म बइठे कथों, त महाटी म कतिक बेर के रमियात बइठे रे। का बताओं, पथरा ल कचार देंव का? आहा, पथरा ल कचार दूहूं, ये चिल्ला दिही, पूरा बस्ती के मन सकला जही। बड़ा सोचौल होगे यार मोला, अउ ये गुनौल होगे गा, अउ ये सोचौल होगे जे, अरे महाटी में बइठ के गुनौल होगे। सोचौल होगे जी, महाटी में बइठ के सोचौल होगे। गुनौल होगे गा, सोचौल होगे ना। गुनौल होगे जी, सोचौल होगे ना। गुनौल होगे गा, सोचौल होगे ना। अरे महाटी में बइठ के गुनौल होगे। महाटी में बइठ के सोचौल होगे। महाटी में बइठ के सोचौल होगे। चल, मोर छोटे भांचा जीतूलाल के नाम में ये दुरुग के बैंक में ये पइसा ला जमा कर देथों। बदनाम ये पोचवा के होही, काबर एकर नींद ह पार गे। अरे महाटी में सुत गे। महाटी में सुत गे, सोचौल होगे। महाटी में सुत गे, सोचौल होगे। चल दई, कपड़ा काचत काचत एक आध घंटा धरी कात रह गौ कि घंटा ले 2-2 घंटा धर डरिस या। मोर लइका घर में के जनाव गौ कि भुखा गे होही या। आई, मोर लइका इच कर बइठे वो। हेमंत, ए दाई। इच कर बइठिस बेटा। हाँ दाई। चल बेटा, भीतरी डाहर चल ना। ले चल दाई। बड़ जोर से भूख लागत गा। हाँ दाई। चल बेटा, तो खाना दूंगा। ले चल दाई। ये दाई। हेमा। का होगे दाई? यह काय गा? परछे बर पूरा चाउर दार मन बिगड़े हे। त एला बाहर बटोर के नी जाय रहते दाई। एला बाहर बटोर के गे रहेंव बेटा। कोनो गरू गाय रिहिस का गा? नहीं दाई, गरू गाय नहीं आहे दाई। गरू गाय नहीं आहे? हाँ दाई। रा बेटा, मैं भीतरी खोली जाके देखथों गा। ले जा दाई। ये दाई! या संदूक के ताला टूट के फटका गे। ओ जतरा 11,000 रुपया पइसा रिहिस तहू नइ हे। हेमा। का होगे दाई? बेटा, संदूक के ताला टूट के फटका गे गा। का कहे दाई? हाँ बेटा, ओ जतना 11,000 रुपया पइसा रिहिस तहू नइ हे बेटा। ये मन सब कहाँ चल दिस होही दाई? बेटा, कोनो चोर ढोर आ रिहिस का गा? नहीं दाई, चोर ढोर तो नहीं आहे दाई। चोर ढोर नहीं आहे? हाँ दाई। बेटा, रुपया पइसा मन ला जानत हस का गा? मैं नहीं जानत हों दाई। बता ना रे हेमंत, जानत होबे बता ना गा। मैं नहीं जानत हों दाई। बता ना रे हेमंत, मैं तोला खजाने के पइसा दूहूं रे। वाह दाई, अइसे घर में मोला का चीज के कमी दाई? अब आखिर में पइसा कौड़ी ला करहूं ते का करहूं? मैं एकर बारे में कुछु नहीं जानत हों दाई। हेमंत, अगर ये बात के तोर बाप जान रहिस ना कि घर में चोरी हो गे कहिके, तोला मारही, मोला मारही, मार के घर ले निकाल दिही बेटा। बता ना हेमंत, जानत होबे बता ना गा। मैं नहीं जानत हों दाई। ते नहीं जानस? हाँ दाई। हेमंत, मैं ह तोला पूछथों गा, मैं तो गे रहेंव तरिया, ते ह रेहेस घर मा, त ए बात ला ते नइ जानों कहिके कथस, त का भगवान हाथ के लेके करे? हे दाई, तोर केहे अनुसार ना तो मैं महाटी ले बहिरी गे हों, ना महाटी ले भीतरी आ हों, मैं एकर बारे में कुछु नहीं जानत हों दाई। ते कुछु नहीं जानस? हाँ दाई। ते नहीं जानस, लेकिन मैं जान रहेंव हेमंत, मैं जान रहेंव रे। ते आज मोला मौसी दाई समझस रे, मौसी दाई। नहीं दाई, ते अपन आप में अइसन मत सोच दाई। हाँ, का नहीं सोचों रे? का नहीं सोचों? का इही दिन ला देखाय बर तोर मरे दई हा मोर बर बोझा छोड़ के गे रिहिस का रे बेईमान? दाई! ते मोर मरे दाई के आत्मा में कलंक मत लगा दाई। मोर मरे दाई के आत्मा अभी भी महान हे दाई। हेमंत! ए हेमंत के माँ, अरे ये सब का होत हे, मैं का देखत हों? देखत हो का होत हे तेला? अरे का होगे, साफ साफ बोल। छेदू बाबू। हाँ। तुमन ह चल दो रायपुर वो। उहाँ ले घर में हेमंत ला कथों, बेटा, सब तिहार मन मना गे गा। घर में कहीं काम बुता ह नी दिखत हे। तेकर ले तोर बाबूजी के धोती बंगाली, तोरो कुर्ता पैंट मन मइला गे। मैं जात हों तरिया, कपड़ा में साफ करके नहा खोर के आ जात हों वो। अरे ये तो सब बढ़िया बात हे, त हो का गे? छेदू बाबू। हाँ। नहा खोर के आए के बाद चल बेटा, भीतरी डाहन चल गा, तोला खाना दूँ केहेंव। तब भीतरी तन जाके देखेंव जीतू बाबू, तब परछे बर चाउर दाल मन बिगरा हे वो। अरे। यही बात ला पूछेंव, बेटा, कोनो गरू गाय रिहिस का गा? नहीं कथे। मोर मन में एक शंका होगे जीतू बाबू। का? तब भीतरी खोली तन जाके देखथों। उहाँ जाके देखथों जीतू बाबू, संदूक के ताला टूट के फट गे हे वो। का कहे? हाँ, जीतू बाबू। उहाँ जतना गहना जो रुपया पैसा रिहिस, तहू नी रिहिस वो। सब चोरी होगे। ई बात ला पूछेंव, बेटा, कोनो चोर रिहिस का गा? नहीं कथे। बेटा, रुपया पैसा मन ला जानत हस का गा? अतकीच बात ला वो, अतकीच बात ला प्रेम से पूछ पारेंव वो। त तोर बेटा मोर बर लाठी उठाय वो। चुप रह, चुप रह, चुप रह। का कहाथे हेमंत तोर माँ? बाबूजी, ते सोच सकथस बाबूजी, तोर बेटा कइसन कदम उठा सकथे बाबूजी? का तोला अपन खून ऊपर विश्वास नइ हे बाबूजी? विश्वास, विश्वास हे, मोला विश्वास हे हेमंत, मगर वास्तव में जब ये दरवाजा में आके देखेंव तब ये तोर हाथ उठे रहिस रे। आखिर सोच हेमंत, यहू तोर महतारी हे। 5 साल के रहे तब के घर में आहे, तोला छोटे ले बड़े करिस, तोर हर शौक ला पूरा करिस। जे देवी जइसे महतारी ऊपर हाथ उठा दे रे। हेमंत, देख बेटा, रुपया पैसा गहना जेवर जो भी चोरी होइस, कोई बात नहीं बेटा, वो हमर किस्मत में नहीं रहिस। हमर घरे सुनता सलाह रही, ये प्रेम व्यवहार रही, वो गे चीज कल वापस बहुर के घर में आ सकथे हेमंत। मगर वाह बेटा, आज तो जरा से बात कह देते ते महतारी ऊपर हाथ उठा दे रे हेमंत। अरे आज तो जरा से बात बर ते महतारी ऊपर हाथ उठा दे, कल अइसे नौबत आही ते बाप ऊपर हाथ उठाबे रे। ये तुमन कइसे करथो जीतू बाबू? लइका जाथे वो, बचपन में लइका मन जांग में गंदा कर देथे जीतू बाबू, त जांग ल काट के नी फटके वो, ओला साफ करे लगथे। वइसे ही लइका के गलती ला ते नी समझबे, मैं नी समझहूं, त कइसे चलही जीतू बाबू? जीतू बाबू, लइका से गलती होगे वो, लइका ल झन मारो जीतू बाबू, मैं लइका डाहर तोर चरण ल छू के माफी मांगत हंव। अंत कपट मोह चाकिरी, बातों से न मिले। हीरा सरीखे है मेरे नाथ, भीतर पाखी। देख रे, देख, अब भी देख तोर महतारी ले तोर ऊपर कतना प्रेम हे तेला, जे मोर आज हाथ ला रोक दिस। अउ तैं, तैं वो हरामजादा औलाद, जे जरा से बात पर महतारी ऊपर हाथ उठा दे रे। हेमंत, अरे मैं का अरमान लेके गे रहेंव रे? मैं तो सोचे रहेंव कि मोर बेटा के आंखी खुल जाही, ये दुनिया देखे के लायक हो जाही, एक बुढ़ापा के हमर सहारा बनही। मगर वाह रे हरामजादा, तोर तो आंख भी नहीं खुले हे। अउ सहारा का तैं मोर काल बनना चाहत हस रे काल। हेमंत, तैं मोर निगाह से गिर गे रे, तैं मोर निगाह से गिर गे। तोर जइसे औलाद ला घर में रहे कोई जरूरत नहीं, तैं घर से निकल, तैं घर से निकल, हराम, तैं घर से निकल। नहीं बाबूजी, मोला घर ले मत निकाल बाबूजी। आखिर में मैं जाहूं ते कहां जाहूं बाबूजी? अरे तैं कहीं भी जाके मर जा। बाबूजी, आज मोर आंखी बने रहतिस ते मैं दुनिया में भीख मांग के जी लेतेंव बाबूजी। कोनो जगह बनी भूती कर लेतेंव बाबूजी। ए बात ला तोला पहिली सोचना रहिस ना। बाबूजी, एक बेटा के समान नहीं रख सकत, एक नौकर के समान रख ले बाबूजी। खाना ला भले मत देबे बाबूजी। मोला जूठा पसिया दे देबे, मैं तोर पाँव परत हंव। वाह रे हरामजादा, तैं मोला अच्छा शिक्षा देत हस रे। तोला मैं बेटा नहीं नौकर बना के रखहूं। खाना नहीं तोला जूठा पसिया पिलाहूं, ताकि बस्ती में कहा देख तो देख, एक सौतेली माँ के चक्कर में आके खुद के औलाद ले एक नौकर बना के रखे, ओला जूठा खाना खिलात, ताकि ये बस्ती में मोर निंदा होय, ये बस्ती में मोर हिनमान होय। तैं मोला अच्छा शिक्षा देत हस रे, मगर तैं घर में रबे तब ना, तोर लिए घर में जरा भी स्थान नहीं रे हरामजादा। तैं घर से निकल रे हरामखोर। ए जीतू के माँ, कान खोल के सुन, जब कभी बाहर से घूम के घर में आंव, घर में आके तोला हेमंत के माँ, हेमंत के माँ करके आवाज लगांव, मगर आज से हरामजादा के नाम मोर जुबान में नहीं आय। आज ले मोर लिए मर गे। एला मोर आंखी के आंसू से दूर कर, एला मोर आंखी के आगू से हटा, न तो एला कुछ भी कर सकत हंव। ये तुमला का होगे जीतू बाबू? कतना बार बोलहूं? आखिर हमरे तो लइका हरे का जीतू बाबू? जीतू बाबू, बिना आँखी कान के लइका हे वो। आँखी रतिस, त कोनो के जाके रोजी मजदूरी कर लेतिस, खा कमा लेतिस, अपन घर बसा लेतिस जीतू बाबू। जीतू बाबू, लइका से गलती होगे वो, लइका ल मार के झन निकाले जीतू बाबू। मैं लइका डहर ले हाथ जोड़ के माफी मांगत हंव। ए जीतू के माँ, मैं जतना काम कहत हंव ओतना कर। मोर रहत ले तोर ऊपर अतना बड़े इल्जाम लगे अउ मैं हाथ में हाथ धरे बइठे रहंव अउ तेकर बर मया मारथस। एला मोर आंखी के आगू से दूर कर, न त मैं एला कुछ भी कर सकथंव। अउ ए काम जब तैं नइ करबे ना, त फेर मोर ले खराब आदमी कोई नहीं हे। हाँ? ये दाई, इही दिन ला देखे बर दाई, मोर आँखी कब के तरस गे रिहिस ओ। आज ही काली कहिके, आज मोर भाई अकल दे हे, तब फेर ए दिन आवत हे दीदी। निक्का पुनियातिस ओ। आज ओकरे बाप ह मार के निकालत हे, त हमला मार के निकाले म का हे या? कस रे पोचवा, तोर आँखी फूटे फूटे हे, तोर कान घला फूट गे का रे। मार बेटा भैंस के बेटी, उठ, उठ। का के तोर बाप रे? निकल के सुना, चला घले निकल। नहीं दाई, बाबूजी कहि दिस ते कहि दिस, तैं मोला मत कह दाई। हाँ? मैं हा कोनो त्रिपुर कहने वाली है? मैं हा कोनो तो? मैं तो तोर सौतेली। अरे। ए दाई, पत्थर के समान होथे दाई। लेकिन महतारी के ममता तो मोहमाया दाई। ते कभे जरूर मान जाही दाई। ते मोला घर ले मत निकाल दाई। ते मोला घर ले मत निकाल दाई। माँ तोर ममता, माँ तोर पूजा, माँ तोर लीला महान हे। तोर अचरा के छइहां बिना दाई, ये दुनिया शमशान हे। ले देखिया, का कथे? मोला मत निकाल दाई, मोला मत निकाल दाई। ते का मोर निकारा खोजू, हैं? कस रे पोचवा। ए हाँ। ए नहीं दाई, ते मोला घर ले मत निकाल दाई। ए मैं तोर पाँव परत हों दाई। ए मैं तोर पाँव परत हों दाई। कस रे पोचवा। तोर पाँव परे में सरगे सरग उड़ाहूँ रे, हैं? तोर पाँव परे से मैं हा का सोच रहे हे? का सोच रहे हस? मोर लइका ला लड़ई में भेज के तन ते हा क्या? बचपन में तो अपन दाई ला खास रे, आज मोर बेटा ला खाए बर। कोनो ताना दे के सुनाथे ना, कोनो कहि के कना तुरवाथे ना। कोनो ताना दे के सुनाथे ना, कोनो कहि के कना तुरवाथे ना। दुनिया भर के तोला माँ कहिथे, महूँ ला तोर बेटा बुला ले माँ। दुनिया भर के तोला माँ कहिथे, महूँ ला तोर बेटा बुला ले माँ। मोला बता दे दाई, मोर का कसूर हे। मोला बता दे दाई, मोर का कसूर हे। मन तो करथे रे अंधरा, पाथरा ल ला के तोर मुड़ी में कस दे रे। अउ ते हा मोला कइसे पूछथस रे? हैं? ते हा मोला कइसे पूछथस? ते अपन आप से पूछ ना रे। का ते बेटा हा अपन महतारी ऊपर लाठी ला उबावा? का ते भाई हा अपन भाई ला मारे बर भेजा? सोच रे पोचा, सोच। आज मोर लइका बर गड्ढा खनेस ना, ओ गड्ढा में गिर के तैं खुद मरत हस रे। एक बात ला कान ला खोल के सुन रे पोचवा, अपन अपन होथे रे, ओ सौतेला हा। ए बात ला तैं हा जानत हस रे। ए बात ल खुद तोर बाप कर बोले, गांव के दादी दीदी मन कर बोले, दोबारा ए घर में लहुट के आए, तोर मरे दाई के मांस ला खाबे, तब फेर घर में। ते मोला भले मारबे त मार ले दाई, लेकिन तैं मोर मरे दाई के आत्मा में कलंक मत लगा दाई। पास बुलाती है, लोरी सुनाती है, पास बुलाती है, लोरी सुनाती है, याद तुम्हारी जब जब मुझको आती है, आती है। भगवान, अरे तैं तो बड़ा निर्दयी हस, निर्दयी। ए दुनिया ल अगर सीसा तांबा के बनाए रहते भगवान, ए ते सुख नाम के चीज में जम जातिस अउ दुख नाम के चीज में पिघल जातिस। राम, ए तोला लक्ष्मण जैसे भाई के सौगंध दे राम। ए कन्हैया, ए तोला बलराम जैसे भाई के सौगंध दे कन्हैया। अरे, ए तोरो भाई रिहिस, लेकिन तैं तो अपन भाई से अलग नहीं हो। लेकिन आज, आज एक भाई से भाई ले ले, एक पिता से पुत्र ले ले, अउ एक महतारी से बेटा ल अलग करके आगे तोला जीतूलाल, तैं कहाँ हस भाई? ए, मैं का जानों जीतूलाल? ए, तोर जाए के बाद मोला अइसन दिन देखे लागी कि मैं पहले जाने रहतेंव मोर भाई, ए, मैं तोला नौकरी में नहीं भेजतेंव जीतूलाल। आजा भाई, एक बार तो अपन बड़े भैया ला अपन गले से लगा ले जीतूलाल। बन के हमदर्द मेरा हमसाया, तू मेरी जिंदगी में आया था, प्यार अपनों से भी ज्यादा किया मुझे तूने। लोग कहते थे तुम पराया था, लोग कहते थे तुम पराया था। आजा जीतूलाल। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। आके तो देख मेरी हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। में जनम काबर दे दाई? अगर जनम दे के बाद गला दबा के मार दे रहते महतारी, ते तोर ए बेटा दुनिया में दर दर के ठोकर नइ खातिस दाई। आजा दाई, ए तोर बेटा तोर ममता के अंचरा ला पाए बर तरसत हे दाई। आजा दाई, ए तोर बेटा तोर सुरता कर कर के मर जाही महतारी। जनम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। जनम देवइया दाई मर गे, लोरी कोन सुनाही मोला। सुत जा बेटा, सुत जा रे लाला, कोन कोरा म सोवाही मोला। भूख नी लागन ते हरे के, दाई मोला खवावस वो। ते भले रो रो रही जावस, मोला नइ रोवावस वो। आज घलो मैं रोवत हूँ, अब तो आजा मोर महतारी। अब ते तो मिल गे माटी मा, अउ कब आही वो मोर पारी। सुरता म वो दाई, तोर बेटा रोवत हावय ना, हो, सुरता म वो दाई, तोर बेटा रोवत हावय ना, हो, चलना सिखाए। अंगरी पकड़ के तैं चलना सिखाए। दाई तोर बेटा हो, तोला रोई रोई खोजत हावय ना। दाई तोर बेटा हो, तोला रोई रोई खोजत हावय ना। ओ, सुरता म हो दाई, तोर बेटा रोवत हावय ना। ओ, सुरता म हो दाई, तोर बेटा रोवत हावय ना। ओ, सुरता म हो दाई, तोर बेटा रोवत हावय ना। ओ, सुरता म हो दाई, तोर बेटा रोवत हावय। बोले शेरावाली मैया की जय। लाज रख दे दाई, नइ हवय कोनो साई। लाज रख दे दाई, नइ हवय कोनो साई। मैया वो, अब तो आजा, दाई वो, अब तो आजा। मोर लाज रख दे दाई, नइ हवय कोनो सहाई। मोर लाज रख दे दाई, नइ हवय कोनो सहाई। मैया वो, अब तो आजा, दाई वो, अब तो आजा। नइ तो गेंव मंदिर तोरे, नइ गेंव देवाला वो, नइ गेंव देवाला। नइ तो गेंव मंदिर तोरे, नइ गेंव देवाला वो, नइ गेंव देवाला। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, खोजंव काला काला वो, खोजंव काला काला। जंगल झाड़ी डोंगरी पहाड़ी, खोजंव काला काला वो, खोजंव काला काला। बघवा मा होके सवारी, दर्शन दे दे महतारी। बघवा मा होके सवारी, दर्शन दे दे महतारी। मैया वो, अब तो आजा, दाई वो, अब तो आजा। मैया वो, अब तो आजा, दाई वो, अब तो आजा। बोल बैगिन गुड़ी दाई की जय। बोल भानेश्वरी मैया की जय। दाई, तैं तो जानत हस दाई कि मैं तोर दुआरी में काबर आहूं माँ। बचपन से लेके आज तक तोर पूजा करत आत हंव दाई। दाई, तोर दिये तो मोकर सब कुछ हे, धन हे, दौलत हे, लेकिन तैं तो जानत हस माँ कि मोला का चाहिए। माँ, मोर मन के अभिलाषा ला पूरा कर दे दाई, पूरा कर दे माँ। बेटी लक्ष्मी, बेटी लक्ष्मी। माँ। मैं तुम्हारी मन की अभिलाषा अच्छी तरह से जानती हूँ बेटी, कि तुम्हें क्या चाहिए। तुम्हें एक सुंदर पति चाहिए ना? हाँ माँ। इसलिए तो मैं यहाँ तक लाई हूँ बेटी। जो चौखट पर बेहोश पड़ा है, उसे तुम्हें पति स्वीकारना है लक्ष्मी। हाँ, पर वह सूरदास है बेटी। सूरदास? हाँ बेटी, पर उसे सूरदास मत समझना लक्ष्मी, वो एक पवित्र आत्मा है। तुम उसके साथ रहोगी तो सदा फलोगी फूलोगी बेटी। जा लक्ष्मी, जा बेटी, तू जा। जैसी आपकी इच्छा माँ। सूरदास। नहीं दाई, तैं मोला भले मारबे त मार ले दाई, लेकिन तैं मोर मरे दाई के आत्मा में कलंक मत लगा दाई। उठ सूरदास। अरे, तैं कोन हरस बाई? मैं तो माता रानी के पुजारिन हँव सूरदास। हे, तैं का माता रानी के पुजारिन हस? अरे माता रानी के पुजारिन हस ते जा अपन मंदिर में पूजा कर। मोला तोर से कोई मतलब नहीं हे। का ये दुनिया में तोर कोनो नहीं हे सूरदास? नहीं हे दुनिया में मोर लिए कोई। त मैं तो सुने हँव सूरदास, जेकर दुनिया में कोई नहीं रहय, ओकर ऊपर वाला भगवान होथे। का ये दुनिया में तोर लिए भगवान नहीं हे सूरदास? हे नहीं, हे नहीं हे दुनिया में मोर लिए भगवान। अगर ये दुनिया में मोर लिए भगवान रहतिस बाई, ते आज मैं दर दर के ठोकर नहीं खातेंव, अइसन मोर स्थिति नहीं रहतिस। त मैं तो हँव ना, चल मोर साथ में चल सूरदास। वाह बाई, तैं मोर दुख दर्द ल देख के भले कहत हस कि मोर साथ में चल कहिके, लेकिन तैं मोला घर ले जाए के बाद एक दिन रखबे, दो दिन रखबे, तीसरइया दिन अइसन नंबर आही बाई, तैं मोला धक्का मार के घर से बाहर निकाल देबे। सूरदास, तैं तो मोर माता रानी के दिए हुए प्रसाद हस सूरदास। मैं तोला अपन मन से पति स्वीकार कर रहा हूँ सूरदास। चल, मोर साथ में चल सूरदास। अगर माता रानी के कृपा होही, ते दुनिया ले ते जरूर देखबे सूरदास। काबर? काबर के मोला मोर माता रानी ऊपर पूरा विश्वास हे सूरदास। वाह बाई, आखिर तैं मोला मजबूर कर ही देस ना। ले ठीक हे, मैं तोर साथ में जाए बर तैयार हूँ। तुम्हें क्या बताएं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम ही आसरा हो। तुम्हें क्या बताएं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम ही आसरा हो। आंसुओं की लरिया रह रह के रोते, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते, हमें और जीने की चाहत ना होते, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते। अरे पाकिस्तान के दुश्मनों, मेरे हिंदुस्तान में नाजायज कब्जा जमाने वाले कायरों, सावधान! जो दोस्त बन के आए ना, उसे हम शहद गले लगा लेते हैं, और जो दुश्मन बन के आए ना, उसे हम मौत की नींद सुला देते हैं। इस देश का इतिहास हमारे पूर्वजों के खून के द्वारा लिखा गया है। यह देश हमारी आन, बान और शान है। हम इसे तुम्हें छीनने नहीं देंगे, क्योंकि सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। देखना है जोर कितना बाज़ू-ए-कातिल में है। ऐ मेरे भारत देश के वीर जवान सिपाहियों! Yes sir. Fire! ये क्षेत्र में मोला चुनाव खड़े करे हे मोर दाई ददा हो। जोन जोन दाई मन मोला वोट दिही, ओकर घर माटी के चूल्हा गड़ियाहूँ। अउ जोन जोन भैया मन मोला वोट दिही, ओला जादा नहीं ते एक ठोक शोले के पौवा पियाहूँ। तो बोलो भैया हो। छोटू भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया। जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया। मुर्दाबाद। बात कथे ते ह? वो अपोजिट पार्टी वाला हरे। अरे नी देना त मत दे वोट, फेर जियत आदमी काबर मुर्दाबाद कहत हो? का हे, आप मन भेजवा रहे हो ना शोले के? हाँ। वो मन ला मिले नहीं हे। त मैं तो सब कोई बांट देबे कहे रहे हों। डबल तिबल आ जी त कैसे कर डार? ओ नी मिले तिही मुर्दाबाद कहत हे। हाँ, उही मन हरे। तुमन बोलो दाई हो, तुमन बोलो बहिनी, तुमन बोलो। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया मुर्दाबाद। ओहो डहन मुर्दा लहुट गे दादा। अरे मोर कैंडिडेट आ जी। अरे कोन अन्नू? अजय। कैसे अंटियात बैठे हो? भाई गए आपके इंतजार में। अच्छा। हाँ। हाँ। का हे नेताजी? हाँ, हाँ। आप मन ला दिन मान 12 बजे बुला रहे हैं भाई। हाँ, हाँ, हाँ। हमर गांव मंडई हे कहिके। हाँ। हाँ। अरे, रात के 4 बजे पहुंचत हो। हाँ। ऐसे का समस्या आ गे भाई? मैं आपके गांव साजा आए बर। हाँ। 12 बजे के निकल गे रहे हों। अच्छा। आधा बीच में आए। हाँ जी। मोर मारुति खावा गंवा गे। वाह। कैसे करे ता? बिकट खोजेंव नी पाए। हाँ। ओती ले आवत जावत रहिस ते मन ला पूछे। का पूछे? मोर मारुति खावा ल देखेव का? का कहिस ता? फुस ले बाजिस ते सुनेन, हवा नी देखेन कथे। त हवा कहीं देखे के चीज हे? त तुहर मया में पंचर गाड़ी कुदात आहूं मोर दाई ददा हो। अंधाधुन का। जोन जोन जगह में बैठे हो। बैठे, बैठे। ओमन भर भर ले उद देव। वाह, ले देख बैठा रहे हो ता। कोनो कोनो जगह खड़े हो। हाँ। ओमन चमचम ले बैठ जाओ। ये बात। अब किसनो करके एक गिरथ हफ्ता तो पहुंच गए भाई। हाँ, पहुंच गए रे भाई। है नहीं? हाँ। तो हमरो मन के कर्तव्य बनथे हाँ। कि आपका स्वागत करन। हाँ। है ना? हाँ। समिति वाला मन तको कहत रहिस हे। ऐसे? नेताजी पहुंच जी तो किसनो करके स्वागत करा दूं कहिके। ऐसे? हाँ। ले कोई बात नहीं तो है। आपके स्वागत में नकदी तीन झन रखेन हमन, हाँ? हाँ, उधारी मत करो, नकदी मोला ठीक लगथे। हाँ, नकदी करथन भाई हमन, हाँ, हाँ, हाँ। तो पहली स्वागत में भागो। अरे आओ जाए। अजय, अजय, अजय। अजय। वाह, अजय, अजय। ए पुष्पा। आप मन कैसे भागथो जय? आपे मन तो भागो कथो यार। वाह, अइसन बात न हे। ताजी। डर्रा वाला बात न हे भाई। मैं कोई अब बम फटाका रखे कहिके भागो कहत कि पल्ला दौड़त रहे हों अभी में। हाँ। हमर गांव में एक कार्यक्रम शांति व्यवस्था चलथे एकदम। हाँ, दिखथे। हाँ। हाँ। आप मन डर्राना नहीं हे। अच्छा। हाँ, जल्दी भागत आओ। हाँ। जल्दी आओ, जल्दी आओ। वाह। अरे सरस। हाँ, गोवा के ना। कैसे लागिस? बने लागिस। है ना? अच्छा हे तुम्हार बाजा। हाँ, कमर डाले भिड़ाओ। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। आप मन एकदम डर्रा गे रहे भाई। हाँ, कैसे करबे भाई, आप मन डरवा दे रहे होते हैं। का हे, तोर पाछू में खड़े हे ना। अच्छा, ये? लंबी अकन का। हाँ। ओकर नाम हे भागो बाई। अच्छा। का हे, जल्दी जल्दी भागो कहि परेंव। हाँ। बाई ह छूट गे। वाह, अलकरहा मिस्टेक खा गे रिहिस सारा वैसन में। ओकरे सेती हरे। ओकरे सेती होही। हाँ, ये हा आंगनबाड़ी कार्यकर्ता हे। ऐसे? हाँ। हाँ। एकरो कुछ समस्या हे भाई। ऐसे? हाँ। हाँ, हाँ। वो जाके देख लू। ले भेजो, भेजो, भेजो। नेताजी। हाँ। नमस्ते। वाह, जय राम भागो बाई। नेताजी, हाँ। मैं ना आंगनबाड़ी कार्यकर्ता हरों। लइका मन के झन हे? 20 झन हे ना। ए, तब बने अंडा देथस ते नहीं देथस? देवत हन ना। हाँ। तैसे ऊपर से आदेश आइस ना। अच्छा। कि प्रति बच्चा सप्ताह में एक एक अंडा देना है। हाँ। वैसे देवत हन। हाँ। और जैसे अंडा कमी पड़ही ना। अच्छा। तो आप मन बिल्कुल भाई पेटी पेटी भेजवा दो। वो का हे, जैसे अंडा कमी पड़ जाही। हाँ। तो एक घाव मोर कर सूचना कर देबे। मोर से जो भी बन पड़ही, 10 पेटी, 20 पेटी, बिल्कुल अंडा भेजवाहूँ। नहीं, पक्का भेजवाहू ना? हाँ, अउ ते बार के दिन आबे तो, वो तोल फूकहूँ एक कन में, हाँ। हाँ, तोर बहिरी हवा लगे जाता। ले आहू ना? हाँ, ओकर बर फिकर मत करबे ते। हाँ, नेताजी। हाँ जी। एक झन अउ बचे भाई। ऐसे? हाँ। हाँ। कृष्णा बाई झचके। हाँ, ओकर डर ध्यान नहीं देना तोला। हाँ, हाँ। हाँ। कैसे अलकरहा तुमन डरवाथो यार मोला? अरे, उसन बात नो हे। ताजी। एकर सरनेम हे भाई वो। ऐसनो सरनेम रथे, झचके भचके गा। नया पाड़ा उसने चलथे। खतरनाक सरनेम वाली दादा। हाँ। तो हमन भड़ांग से झचके के मैं झझक गे रहेंव अभी ना। या हाँ, कुछ योजना से जुड़े हे। ऐसे? हाँ। हाँ। वही तो जात देख लू। ले भेजो, भेजो, भेजो। नेताजी, हाँ। प्रणाम। आयुष्मान भव झचके। ए दे, मैं बिहान वाली हरों। तो ए तोर बिहाव नहीं होय हे वो? बिहाव हो गे नेताजी। हाँ। मैं बिहान योजना समूह से जुड़े हों कथों। हाँ, तोर में लेबर लग गे हो। हाँ। अच्छा, त तुंहर समूह वाली मन का करना चाहत हो? हमर समूह वाली मन सोचे हन, हाँ। मुरकू पापड़ बनातेन कहिके। हाँ, मुरकू पापड़ बनाओ, हाँ। रखिया बरी बनाओ, हाँ। तुमा बरी बनाओ, हाँ। पोंगा बरी बनाओ, हाँ। कुमड़ा बरी बनाओ। हाँ। लेकिन एक ठोक बरी ल भूल के मत बनाओ। आई, कते बरी ल कथो नेताजी? मुरई बरी ला। वो मुरई बरी मोला देखेच ला नहीं भाय वो हा। मार मार बिन स्वारथ के खोली बर बस्सात रथे वो हा। कालीच बना परे हो नेताजी। हाँ, मोर नजर के सामने से दूर जा रे चंडालिन, तभे तोर शरीर भर मुरई मुरई बदबू आत हे। कइसे करबे नेताजी? हाँ। शीत पानी में बरी ह सुखाइस नहीं हे, उही ह होही। हाँ, ओकरे सेती हरे। हाँ। अच्छा, लोन पास कराए बर करहूँ झच के जी। हाँ। अउ तोर खुल गे खाता हा, कथों वो खाता हा। ओ तो अब्बड़ दिन के खुल गे हे। का हे, खाता खुल जा रही। हाँ। त 90,000 रुपया तोर खाता में डलवाहूँ। हाँ। अउ कइसनो करके तोर लोन ला पास कराहूँ मैं। हाँ। बने कहत हो नेताजी। हाँ। नेताजी, हाँ। ए रोड से गुजरत रहू ना, हाँ। त मोला देखे रहू भाई। त अइसे का तोर में सोना के लगे? मोला नहीं कहा, हमर समूह वाली मन ला कथों। हाँ, वो तो मैं देखबेच करहूँ। हाँ। अब मैं का हे, कभी कभार रोड से गुजरहूँ, हाँ। त ते मोला देखबे। तोर आँखी ल कोचा के दूहूँ मैं, हाँ। अभी ले देखे ल के, हाँ। ये छत कहत हस नेताजी? कभी कभार रोड से गुजर जाहूँ, हाँ। त देखबे, अभी ले देख देबे, फेर मोर चुनाव म हरा देबे। अइसे ले जात हों नेताजी। ले जाओ। नेताजी। हाँ जी। लास्ट एक झन अउ बच गे भाई। अउ बचा छस गा? हव। हाँ। चंपारण टीला वाली। वाह, बहुत दूर से आए भाई। हव, इंचे ससुराल आए हो। ये साजा म गा? हव। हाँ, हाँ, हाँ। चंद्रकला भंडारे जी। हाँ। हव। हव। बहुत जिद्दे भैया। मोर मर्डर कर दिही का जी? नहीं, शांत व्यवहार से रथे एकदम। अइसे? चुपचाप, कलेचुप रथे। हाँ, ले भेजो, भेजो। हाँ, हाँ। रुक जा, देख लूँ। हाँ। नेताजी, जय जोहार। नमस्कार भंडारो जी। नेताजी। हाँ जी। मैं बड़ जनी समस्या में पड़े हूँ। का समस्या में पड़े हो? कइसे मोर आवत नहीं हे। हाँ। अउ करहा खतरनाक समस्या हे यार। नेता कर कुछ भी समस्या लेके आ जाथे। कइसे मोर आवत नहीं हे कथे। आता त कब के नहीं आथे वो? 4-5 साल हो गे। तभो नहीं आथे? तभो ले नहीं आथे। एकर लिए का करे ते हे? मैं एकर लिए ग्राम पंचायत में आवेदन दे हूँ। हाँ। जनपद पंचायत में दे हूँ। हाँ। अउ जिला पंचायत में घलो दे डाले। तभो नहीं आथे? नेताजी, हाँ। कइसनो करके मोर आवास ला पास करवा देतेव। एक काम करबे। कइसे? ए, ते दोपहर के आबे। कहाँ? ये मोर कार्यालय में कथों। हाँ। का हे, ओती बेर लंच टाइम रथे, त बाकी मन खाना खाए चल दे रथे। एके झन मिही भर रथों। अइसे पन्ना ल खोदिया खोदिया के देखहूँ, अउ कइसनो करके तोर आवास ला पास कराहूँ मैं। कइसनो करके मोला घर कुरिया देवा दो ना। हाँ, ओकर बर फिकर मत करबे ते। ले ठीक। ले जाओ। नेताजी। हाँ जी। भाई के अति स्वागत कराबो। हाँ, का हे, कल मोला फेर महाराष्ट्र क्षेत्र में फेर दौरा कार्यक्रम में जाना हे। हाँ, आपके लगातार दौरा कार्यक्रम चलत हे भाई। आप जानत हो भाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो स्वागत के कार्यक्रम ला इही कर समाप्त करथन भाई। अच्छा। है ना? हाँ। अब का हे, गांव के कुछ समस्या हे। अइसे? ओकर बारे में आपसे चर्चा करना हे भाई। हाँ, हाँ। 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 तो माइक ते रखे हो का? हाँ, रखे ना जी। तो चलो संबोधन करो। चलो हम संबोधन करत हन। हाँ। संबोधन। हाँ। जनता। हाँ। जनता। हाँ जी। गोधन। वाह, बोधन लगा हो, संबोधन लगा होते। ओ भाई के बोधन ला छोड़ देथों मैं। बोला बाइकाट छोड़ दे भाई। ओ बाइकाट छोड़ देथों बोधन ला। हाँ, संबोधन ला चालू करो। संबोधन ला बोलत हों। करो, करो जल्दी। ये क्षेत्र से मैं चुनाव लड़त हों। हाँ जी। तुंहरे लइका आंव। हाँ जी। तुंहरे बच्चा आंव। हाँ जी। तुंहरे नानचुक गोलू। वाह, सबो एके ताय। ये क्षेत्र से मैं चुनाव जीत जाहूँ। जरूर जीतना है मल्ला। तो इलाका ल मैं स्वर्ग बना दूँ, स्वर्ग। छोटू भैया, जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भैया, जहाँ नाम ल पुकारो तहन कूद पड़थो आप मन तो। ये इलाका ल मैं स्वर्ग बना दूँ। कइसे जी? मैं मंत्री बन के आहूँ। हाँ। सबसे पहले ये काम करवाहूँ। का काम? जो ये डामरीकरण सड़क बने हे, पक्की सड़क? ओला पूरा गिट्टीकरण करवाहूँ। अरे हाँसो मत, हाँसो मत। का हे, आप मन हाँसे के लिए बातें करत हो ना? काबर गिट्टीकरण कराहूँ तेला पूछो। काबर जी? आजकल हमर युवा भाई मन, हाँ। पक्की सड़क देख के, अच्छा। गाड़ी ला 80-90 की स्पीड कुदाथे। अच्छा, अच्छा। अपनो मर जाथे, हाँ। दूसरा ले एक्सीडेंट कर देथे। सही बात। अगर गिट्टीकरण करा दूँ, हाँ। ते हद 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 में कोन कुदाही? कोन कुदाही? ज्यादा कुदाही त ओकर गाड़ी पंचर हो जाही। अच्छा। नहीं त ओकर चेचिस बढ़ जाही। पेचिस? अरे चेचिस कथों गा। बठैया ल पेचिस हो गे का कहाथे? ओ निपट के बैठ जाथे। अच्छा, अच्छा। और दूसरा काम ये। का काम जी? जो ये घरों घर गैस सिलेंडर मिले हे। ये गैस मिले ते वाला? वो गैस सिलेंडर मैं बंद करवाहूँ। वाह, काबर गा? हम घरों घर गैस सिलेंडर देवा हन। हाँ। आजकल हमर दाई दीदी मन ला सुविधा मिलही कहिके। अच्छा। कई झन ला गैस ला चालू करे नी आय। नी आय। पूरा दूरा खोल देथे। फड़ांग से। पूरा खोली भर महकत रथे। अच्छा, अच्छा। अब इही गैस के खाना खाए से हाँ जी। हमर कइयो दाई दीदी बहिनी मन ला। कइसे गा? सब ला एमन ला गैस्ट्रिक होथे। वाह। तो गैस सिलेंडर बंद करहूँ। हाँ। अउ फिर से चूल्हा खाना चालू करवाहूँ। लकड़ी छेना वाला का? लकड़ी छेना वाला। अच्छा, अच्छा। अउ दू लइका के माँ बाप कोई काम के नोहे। अरे, कोई काम के नोहे वहाँ। दू झन लइका रथे। हाँ जी। कोनो कुआं बउली में कूद के मर जाथे। हाँ जी। कोनो एक्सीडेंट में मर जाथे। हाँ जी। बिचारी बिचारा घर दिया बरइया नी रहे। नी रहे। तो मेरे भारतवासियों, हाँ जी। मेरे देश के नागरिकों, हाँ जी। मेरे देश के बंधुओं, यस सर। हमारे देश को आगे बढ़ाना है। बढ़ाना है। तो एक एक माँ बाप, हाँ जी। नौ नौ लइका, 10-10 लइका के माँ बाप बनो। वाह। अइसे नौ नौ, 10-10 झन के कइसे पालन पोषण ल कर डारही? अरे, जनसंख्या ज्यादा रही, हाँ। त हमर देश में कोन चढ़ाई करही? अच्छा, जनसंख्या बढ़ाना है। जनसंख्या बढ़ाना है। भारत के लाज बचाना है। बिकट जोरदार तोर नारा। केदे नारा ल कथस ते? आप मन कते समझथो? मोर पैजामा के नारा ल केदे कले देख परिस रे कहा। हे? अइसन बात नोहे। त जी? आप मन कहे ना, हाँ। ओ नारा ल कहत हों जी मैं। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। अउ वो अच्छा, वो आवेदन दे हो, तेकर बारे में भुलात हो भई आप मन तो। केदे वाला, केदे वाला? अरे वो प्रतीक्षालय बनाना है ना। हाँ, मांग तो रख देथो। नेताजी। हाँ जी। हमर गांव मुरमीकरण करो। हो। नेताजी। हाँ। हमर गांव सिमेंटीकरण करो। हाँ जी। नेताजी। हाँ जी। हमर गांव सहारा में गोल्लर बैठाओ। वाह, कोन तोर गोल्लर बैठारे किहिस हे? हम कई जगह गोल्लर बैठारे हन। अच्छा। ये जो गोल्लर बैठारे हन। हाँ। आज ये गोल्लर फुकरत नहीं हे। वो तोरे मारा रहा रे वो। जइसने तइसने बिचारा आज ये टुकुर टुकुर देखतेच हे। हाँ। हम प्रतीक्षालय बनाथन। हाँ जी। आजकल हमर यात्री भाई बहिनी मन ला सुविधा मिलही कहिके। अच्छा। कोई झन प्रतीक्षालय में रुके नहीं। हाँ, नहीं रुके। काकरो पान ठेला, हाँ। त काकरो होटल में जा गप सप मारत रथे। सही बात। वो सुन्ना देख के प्रतीक्षालय में, हाँ जी। झार ये कुतरी कुकुर मन रुके रथे। अच्छा। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ, हाँ। तो प्रतीक्षालय नहीं बनाहूँ। का बनाबे? मैं गांव गांव कुतरालय बनाहूँ। हाँ। गांव भर के कुकुर सकलही। हाँ जी। कीका कूका भौं। उहिंचे चिल्लात रही का? उहिंचे चाबी के चाबा होत रही। अच्छा, अच्छा। कुकुर ला मारो मत। वाह, काबर का? उहू एक ठोक जीव हे। हाँ। का करम करके इस कुकुर जनम धर के। अच्छा। पालतू कुकुर मालिक के नमक खा। हाँ जी। पूछी हलात म हट्टी में बइठे रथे। अच्छा, अच्छा। यहाँ तक लवारिस कुकुर मन। हाँ। यत्र तत्र घूमत रथे। ओ, भोजन के तलाश में। देवता धामी तक नहीं गुने। नहीं गुने। कुछ के कुछ कर बइठथे। वाह। ओला का करथे, पूरा समझदार हो। सब समझदार हे मन, हाँ। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ। हाँ जी। तो प्रतीक्षालय नहीं बनाहूँ। हाँ, का बनाबे गा? मैं हा गांव गांव कुतरालय बनाहूँ। अच्छा। अउ मैं कुकुर मन बर योजना सोचे हूँ। का योजना हे? मैं सब कुकुर ला भोजन दिलाहूँ। अच्छा। प्रति कुकुर 2-2 किलो। ओकर पीला मन बर? मात्र 100 ग्राम रही। जादा मुछरथे का? काय टपट के खाही, नींद भर सुतही, कोन ला चाबे ल कुदही? कोन ला चाबे ल कुदही? अभी मोर पास समय नहीं हे मोर दाई ददा हो। हाँ जी। इही कले मोर वाणी ल विराम देत हों। हाँ। अउ मोर दीदी का करत हे ओकर से मुलाकात करके आत हों। जाता। या। ए छोटू भाई, बड़ चमकत हस गा। अरे नेता बन गेंव, नेता बा। ये दे नेता बन गे। तो? या तोर कपड़ा घला बड़ चमकत भाई। कतिक के गा? 1000 के। 1000 के? तो? सिलौनी कतिक लगिस? 1500। कते टेलर सिलिस होही गा? टेलर नो हे दीदी, दर्जी अपन मर्जी से ले वो। भाई, या तोर हाथ के घड़ी घला बड़ चमकत भाई। हाँ, महंगा वाला हे। कतिक के गा? 700 के। 700 के? तब? त कस गा? हैं? सबके घड़ी में 4 बजे जाथे। हैं? त तोर घड़ी में कइसे 12 बजथे त गा? मोर घड़ी में इसने उल्टा रखथों मैं, हाँ। त सुन ना भाई, हाँ। ओ केहेंव ते काम होइस गा? केदे बैंक वाला वो? हाँ। अरे गे रहेंव दीदी, बैंक ह बंद। भाई, कते दिन गे रहेस गा? एतवार के। हाँ, इतवार के तोर बाप भंग भंग ले खोल के रख दे रही। ओहो, देवई ले बंद रहिस वो, बैंक ह चालू रहिस हे। ओ, सफाई करे मन खोले रहिस होही गा? बैंक ला बंद देखेंव, घर आत रहेंव। हाँ। तीन चार झन मन मोला छेक लिस। काबर गा? ये साल तोला जनपद सदस्य बनाबो कहिके। आई हव गा? मैं केहेंव बात अइसन हे, चलो गाँव में। हाँ। ज्यों ही गाँव में पहुँचेंव दीदी, 20-25 झन मन बइठे रहय। हाँ। मोला गाँव पहुँचत देखिस, तहन सबो कोई मन भड़ भड़ ले उठ गे। तोर सम्मान करिस गा? चमचम ले बइठ गे। हव गा? मैं पूछेंव, काबर याद करे मोर दाई हो, काबर याद करे मोर भइया हो? काबर किस गा? त सब कोई एक आवाज में कहय, ए साल तोला जनपद सदस्य बनाबो निर्विरोध। हव गा? कोनो तोर अपोजिट खड़े होही, ओला कोई वोट नहीं देन कहा हे। सब सुनता बंधा गे सोई गा। पूरा गांव भर सुनता बंधा गे वो। हव गा। मैं केहेंव बात अइसने, चलो प्रस्तावक में दू झन। हाँ। दू झन ला चल केहेंव दीदी, वह 15 झन चल दिए। ये दैया, 15 झन गा। ज्यों ये फॉर्म ला भर के मैं गांव पहुंचा नहीं पाएंव, मोर अपोजिट कोन हा गा? वो मंगलू के टूरा। ये दैया, नानचुक मंगलू टूरा गा। वाह रे, 20 साल के बोकरा, या 50 साल के डोकरा सन चुनाव लड़ही दीदी। नी सके भाई, नी सके गा। मोला मिलिस नरियर छाप। भगवान के प्रसाद हे भाई। मोला मिलिस तोरई छाप। हाँ, तब टूरा हे ना, हाँ। तोरई कसरो खाही गो के, नी बाचे भाई, नी बाचे गा। मैं केहेंव वाह रे शरीफ बाप के बिगड़े औलाद, तोर दाई ददा मन अतका पूंजी जोड़ के दू पैसा सकले हे, तेला पूरा भोंजबे, नी बचास केहेंव। हाँ भाई, कतेक पसीना ओगरा ओगरा के तब? ओकर दाई बाप मन धन दौलत सकले ना, हाँ। तेला टूरा एके बार में लुटावत हे गा। चुनाव के दिन हे दीदी, हाँ। सब कोई वोट डाल के निकलत जाय। हाँ। मैं स्कूल के मुहाटी में हाथ जोड़ के खड़े रहेंव, अवइया जवइया मन ला पूछत जांव, कइसे भइया हो, काकर में वोट डाले हो? काकर में किस गा? भइगे तोरेच में डाले हे। नरियर छाप में किस गा? दाई मन ला पूछों, कइसे दाई हो, काकर में वोट डाले हो? काकर में किस गा? भइगे तोरेच में डाले हे। नरियर छाप में किस गा? जी नहीं ती, नरियर छाप में। तोरई के पूछन तनेच नहीं भाई। मैं स्कूल के मुहाटी में खड़े रहेंव दीदी। हाँ। सब कोई निकल निकल के मोला हार पहिनात जाय। ये दे तेकरे पाय के छोटू भाई। हाँ। तोर गला में ना चढ़ चढ़ सब्बो हार मन छबा हे गा। कोनो गुलाल नी लगाय, विही कर माढ़े रहिस तेला मिही लगाएंव। तभी तो नाक के आत ले माथा तक चक चक ले लाले लाल दिखत गा। सब कोई नाचे वो, छोटू भइया जीत गे, छोटू भइया जीत गे, छोटू भइया जीत गे। सब खुशी मनाय गा। 1000 के बाजा लगा दिया। खुशी खुशी में। नाचत कहिके। हाँ गा। वो सुबेरे के वोट डालत डालत सांझ ले वोट डालिस दीदी। ओ बड़ जनी बसते ना भाई। ते पाय के सांझ होगे गा। अंत में गिनती वाला साहब बहिरी में निकलिस। हाँ। तहन मैं गिनती वाला साहब ला पूछेंव, कइसे साहब, मेरा चुनाव का क्या हाल चाल है? का किस गा? फिकर मत करो नेताजी, आप तो चुनाव चूकता हार गए कथे। आप तो चंडाल नहीं तो। सब वोट ला मंगलू के टूरा पागे वो। मोला करिया कुकुर तक वोट नहीं दिस दीदी। त कइसे पाछा पलट गे गा? ले दे के एक ठोक मोरे वोट ला पाएंव बहिनी। ले भाई, हार जीत लगे रहिथे गा। हार ला सुने पल्ला भागत रहेंव वो। हाँ। बजनिया टूरा मन कथे, ये नेताजी, अतका मेहनत करके हम बाजा बजाए हन, हमर 1000 रुपया रख दे, तहन कहाँचो आस, कहाँचो जास कहे। मैं कथों टार रे, जियत रहूं त बनी भूती करके छूटहूं केहेंव। बने केस गा। अपन मुंह करे जात रहेंव वो। हाँ। 10-15 झन मन मोला छेक लिस। काबर गा? अउ मोला कथे, कइसे नेताजी, तोर चुनाव का हाल चाल हे? मैं कथों क्रेडिट के सवाल हे रे, 75 वोट से जीत गेंव केहेंव। ये तो ते हारे से जीतेंव कहि देस गा। अरे बने बने कपड़ा पहिरे त नेताजी कोन जानत हे वो? हाँ भाई, कोनो नी जाने गा। मोला उदास लगे दीदी। लागथे भाई। दुरुग चल देंव। काबर गा? ओती ला आवत जावत रहिस ते टूरा मन ला पूछेंव, कस रे टूरा हो, दुरुग के अप्सरा टाकीज में का पिक्चर लगे हे रे? का पिक्चर किस गा? जिद्दी। ये वाहू पिक्चर हे भाई। वाह, कई प्रकार के पिक्चर दीदी, कई प्रकार के पिक्चर वो। का पिक्चर थे गा? डार्लिंग प्यार झुकता नहीं। डार्लिंग तो डार्लिंग, डार्लिंग कथा। पिक्चर के नाम हे रे भकली। हाँ, ये असल पिक्चर होथे गा। कई प्रकार के। अउ का पिक्चर होथे गा? अरे हंस झन पगली पोंक देबे। वो कैसन डार्लिंग तो? पिक्चर के नाम रे लड़की। हाँ, ये पिक्चर के नाम हे गा। लगे रहे जिद्दी, मुंह बड़ा जिद्दी, चल देंव जिद्दी से। हाँ, बचपन से असने जिद्दी तो हवस। ज्यों ही टाकीज के मुहाटी में गेंव, टिकट कटइया टूरा देखिस तहन मोला नमस्ते करे गा। मोला कहे, आ नेताजी फोकट में, आ नेताजी फोकट में। मोर पावर बढ़ गे दीदी। हाँ गा। ओ, अइसे रेंगेंव। हाँ। अउ बीच टाकीज में जाके दमदम ले खड़े हो गेंव। त तें वहाँ बीच टाकीज में काबर खड़े होतेस त गा? पाछू में बइठे रहे ते टूरा मन कहे, ये नेताजी, अतका पैसा खर्चा करके पिक्चर देखे ला आए हन, सबो ल ओधा कर दे हस, छप्पा दिखत नइ हे, चल। हट! गुर्री गुर्री देखेंव अइसे आजू बाजू ला। तोर धाक ला देख के सब डरा गिस होही गा। सब कोई सीट ले कर दिस दीदी। हाँ गा। तहन नेताजी नहीं बैठत कहिके। हाँ। 20-25 झन आइस। हाँ। अउ मोला स्पेशल कुर्सी में लेके बैठारिस। ये दे तो ना भाई, तोर कस के स्वागत करिस होही गा। का स्वागत करिस दीदी? पिक्चर हॉल के बिजली ल बंद करके मोला टाकीज में अस कुचरिस कुचरिस वो, अस कुचरिस कुचरिस दीदी, पूरा टाकीज भर गदर मात गे वो। वहाँ जी प्राण दे के भागेंव दीदी। बने करेस गा। त ले दे के तोर गांव साजा पहुंचे वो। हाँ भाई। ते सबो पैसा ल गंवा डरेंव दीदी। त ते पैसा बर रोथस गा? का नहीं रोहूं दीदी, पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसैया, जेकर जेब में पैसा नहीं हे, ओकर कोन पूछैया? कतिक पैसा लागही गा? ज्यादा नहीं लगे दीदी, दे दे मात्र 2000। ते हा 2000 कथस भाई, हैं? मैं तोला 4000 दूहूं गा, रुक, लात हंव ना। दे देथस तभे त मोर कारोबार जमथे दीदी। ये साजा बस्ती में तो कोनो नहीं दे बहिनी। ते देथस तभे मोर गुजर बसर चलथे वो मोर दीदी। ले भाई, हाँ। ते हा 2000 कहत रहेस गा। हाँ। ए दे धर ते हा 4000 ला। फिर देख, हाँ। मांगथस ना, मैं घर में के जब रथों तब मांगे कर, तोर भांटो के आगू मत मांगे कर। कई भांटो के आगू मांग दूं या? भांटो नहीं रहे तभे त मांगथों दीदी। ता? भांटो के आगू कइसे मांग दूं बहिनी? ता गा? अब ओकर का होइस वो? काकर गा? वो तोर सौत बेटा के। ये, ओ पोचवा कथस भाई। हैं? ते जसने केहेस ना, मैं ओसनेच करेंव गा कि ओकरे बाप अइसे ओला मार के निकालिस, हरे लगिस ना फिटकिरी। तोला पता हे? काला? ते गे रहे तरिया, हाँ। मैं गे रहेंव परिया, हाँ। अउ फुरहर के पेड़ ल उखाड़ के दीदी। कइसे गा? वो तोर सौत बेटा सुते रहिसे। हाँ। ओकर आँखी में फुरहर के दूध ल मिही निचोय रहेंव वो। काबर गा? काबर? ओकर आँखी दिख जाही, ते घर के नंबरदार हो जाही। इही कारण फुरहर के दूध ल किटकिटा के मिही निचोय रहेंव दीदी। तेकरे पाय के छोटू भाई, हैं? हमर जीतू के बन गे। का वो? अउ पोचवा के आँखी चरचर ले। होय। बने, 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 बने। ये दीदी, कइसे बिना आदमी के फटाफट मारथे वो? तुंहर घर भूत हे, परेत हे दीदी। हाँ, हम नेता मन अंतर मंतर जानथन। भूत आते परेत आते मोर आगू म आके नाचबे। अभी मंत्र पढ़त हों मैं ह। अंतर मंतर भूत कलिंतर भूतनाथ कहलाता है। भांटो घर के बंगला में हलवा पूड़ी खाता है। अब भूत आते परेत आते मोर आगू म आके नाच। कोन आथे तेला मैं देखथों। अब कोन रोगहा जात ले मारथे ते वो? मैं कलबला गेंव दीदी। ये पीछे से का वार करथस? अरे दम हे, बाहर निकल के बात कर। कोन आथे तेला मैं देखथों अब, बाहर निकल के बात कर। अरे छोटू! नहीं भांटो, नहीं भांटो, नहीं भांटो, नहीं लगा। तोर पाँव परों भांटो। काबर? मैं नेता हूँ भांटो। अच्छा, नेता बने हस ना? हव जी। तब तो तोर यहाँ कस के। नहीं, नहीं यार। एती आ रे। तैं सोचत रहिबे कि घर में कोई नहीं हे कहिके। नहीं भांटो। अंदर में बइठ के तुंहर सारी षड्यंत्र सुनत हों रे। ये दादा। ए बता, मोर अंधवा कनवा लइका के आँखी में फुरहर के दूध कोन डारिस? मैं नहीं डालेंव भांटो। वाह, मैं, मैं, मैं। एती आ रे। मर गेंव दाई। मोर घर के रुपया पैसा गहना जेवर के चोरी कोन करिस? तोर कसम खा के भांटो, मैं नोहों गा। झूठ मत बोल रे। वाह। कोन? मैं। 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 ए! माँ के दूध पिए ते बाहर निकल के बात कर। मैं तोला भांटो वांटो तक नहीं गुनों, बता देथों मैं। मोर अंधवा कनवा लइका के ऊपर पाप कमाय रे पापी। ते पी, मोला मत सिखो। मोर बसे बुसाय घर ला उजाड़ के रख दे रे। बना के नहीं रख सकत जी। अउ जी ला जलाथस। जलाथे पानी डाल के बूता। जे पतरी म खाय, ओ पतरी ल छेद करे रे। कोन छेद करिस? तैं छेद करे। नऊ ठाकुर छेद करिस। नऊ ठाकुर कथस, शरम नहीं आय रे बेशरम। चुप रे नकटी। औरत जइसे गारी देथे। औरत जइसे हमला बेशरम कहिके रे नकटी। वाह रे गद्दार। चुप रे खलनायक। अरे तोर से तो मोला बात करना ही बेकार हे। तोर से मोला गोठियाना पसंद नइ हे। यह औरत ला देख। ओला ते देख, ते हा। मैं नानचुक के देखत आथों, ते बने देख ओला। का कहा हेमंत के बाबू? न तो तोर घर दुवार ला देख के आंव, न तोर धन दौलत ला देख के, न तोर सकल सूरत ला देख के आंव। मैं तो उही हेमंत ला देख के आंव, ओकरे सेवा करहूं कहिके। आज अच्छा सेवा, अच्छा सेवा कर। वो तो बगल तो बा। ए, अतका बड़ नेता खड़े हो अउ नेता के आगू म ओकर बहिनी ला भदाभद मारथा। का कर लेबे रे? हम तोर कुछ नइ करन यार। त भागथस काबर? त कुदाथस काबर? नेता बने हस? हाँ, नेता बने हन। काकर पइसा म नेतागिरी करत? हमर पइसा म नेतागिरी करत हन। अरे तोर कर तो फूटी कौड़ी नइ हे रे कंगाल। त ये फोकट हे रे चंडाल। वो तो मोर पइसा हे ना। त मोर जेब में कइसे आगे ता? मोर पइसा म ते राज भोगत हस। अब ते भीख मांगबे अब ते हा। तोरे जइसे ल केहे रे। का केहे? खेत बिगाड़े नाला, घर बिगाड़े साला। ते अधरम मत गोठिया ते मोर घर। मोर घर ला बिगाड़ के रख दे रे। त ईंटा के नइ बना सकत जी। तोर बहिनी पर तोर बहुत मया हे ना। तभे मैं दमदम ले खड़े हों ना। अभी तोर सामने म तोर बहिनी के गला दबा के मार दे। ते मोर पहुंच ला नइ देखे, बता देथों मैं। हाँ, तोर का पहुंच रही रे? मैं अभी थाना म मोबाइल लगा दूं। अरे दुनिया म मोबाइल लगा। बस दुनिया म नइ लगा यार, थाना म लगाबो, थाना में। बता, बता रे दुष्टी। वो बताही, मैं नइ बताहूं, इही बताही आप। वो मोर अंधवा कनवा लइका से तोर का बिगाड़ कर रहिस? जेला अतना बड़े षड्यंत्र रच के मोर हाथ से मार के निकलवाय। वो कोन जगह म होही, कहां दर दर के ठोकर खात होही, कोन खाय ल देत होही, कोन पिये ल देत होही, कोन जगह में सोत होही। तैं मोर हेमंत ला खोज के ला, तैं मोर हेमंत ला खोज के ला। का खोज के लाबे? वो तो तोर सौत बेटा हे ना। आखिर सौतेली व्यवहार दिखाई दे रे नागिन। तैं मोर हेमंत ला खोज के ला न, तोर गला दबा के। ए माँ, ए माँ, ए माँ। हाँ, रहा ले ले, रहा ले ले, टावर नइ पकड़त अभी। ए माँ। हाँ, अब पकड़िस, पकड़िस साहब। हेलो। ए माँ। हाँ, थानादार वाला साहब, ये मेरे भांटो ने मेरा दीदी का टोटा दबा रहा है। आप तत्काल आइए और मेरे भांटो को दो मुटका चमकाइए। मैं नेता बोल रहा हूँ, नेता साजस है। ये मेरे आवाज को नहीं पहचान रही हो क्या? छोटू लाल ठन ठन पाल। आवत हे तोला मारे जुआर ठठाही अब। ये का छोटू भाई, आने देखे तोर भांटो के इज्जत कराथे का? कहीं करे रोगहा, मोला फूटे आँखी में देखे निभात होल मोला। आना भाई, आना देखना गा। तोरेच मया धर खाथे मोला। तोरे मया धर खाथे दीदी, तोरेच मया धर खाथे वो। दीदी। का होगे गा? वो ढंग लगाथे। ते कइसे करथे कि मोला तीर में बुलाथस, ओकर तीर में जाथों, मोला देखथे तान मुही ल कथे, आ, आ, आ। वो मारे बर आ कहा दीदी, मैं नइ आऊँ। नहीं भाई, मारे बर नोहे गा। ता? पीरा में कहा रथे भाई। ते ओकर पीरा समझ गे? ता गा? सुनो गा, साजा वाले भैया हो, काकरो पीरा उमड़ही त मोर दीदी करा आहू तुमन। वाह, हम दूसरा के थोड़ी जानथन, तोर भांटो के जानथन। मत आहू भैया हो, मोर भांटोच के पीरा ल जानथे मोर दीदी ह। दूसरा के पीरा नइ जाने, मत आहू भैया, गड़बड़ी खा जाही नहीं ते। आ ना भाई, आ ना देखना गा। बार बार तोरेच मया धर खाथे दीदी, बार बार मोला तोरेच मया। दीदी। का होगे गा? डोरी जर जाथे बहिनी, फेर डोरी कई ठा नी जाय। ते कइसे करथे कि मोला तीर में बुलाथस, मया के मारे ओकर तीर में जाथों, मोला देखथे तान मुही ल कथे, आ, आ, आ। ओ मारे बर आ कहत बहिनी, मैं नइ आवों। नहीं भाई, एनी मरच ला मैं कस के पकड़े हों गा। ले बने दमदम ले धरे रहो। ले जल्दी आ गा। हाँ। त देख न त गा। त ये दे देखत हों का वो? तसने धुरिया देखबे तहन जान डारबे। त वो? छू के देख न गा। हाँ। कइसे गा? एकर मस्तक गरम हे। कइसे करे म बनही? चल, एला तरिया म लेके बोरबो एला। ये तो सरदार, ते मार डारबे। अरे गर्मी हे, ठंडा होही वो। एक काम कर भाई। हाँ। नारी छोई सियान ला बुला के ला गा। नारी ला? हाँ। चल गा, सियान मन के नारी ल बुलाहूँ। सियान मन के नारी ल बुलाए बर भेजत मोर दीदी ह। ये सियान हो। अरे कोन जी? ये तोर नारी ह घर में हे त कहाँचो गे हे? घर में हे ना यार, आज तिहार माने हन। त एक कन तोर नारी ल मोर सन भेज दे का। कहाँ भेजना हे? मोर भांटो कइसे करत हे। चल भाग। बात करे ला अच्छे नहीं हे। तुम्हर गाँव के सियान ठीक नहीं हे। का होगे गा? एक कन तोर नारी ल मोर सन भेज के तो चल भाग कथे मिला। हाँ, ओसने कबे त तोर चुम्मा लेही। त कोनो चुम्मा नी लीस वो। कोन हाथ नी लीस? अइसे नहीं भाई। हाँ। हाथ के नाड़ी ला छू के बताथे गा, का बीमार तेला, तइसा साला धर के लाबे केहेंव गा। हाँ, त ये दे छू दे। कइसे हे? मुड़ी निहरा दे, गोड़ ला चकरा दे हे। तोला तो महूँ देखत हों का गा? त ते देखत हस, तेला महूँ देखत हों का वो? जा ना भाई, बुला के ला ना गा। हाँ, मैं चुनाव लड़त गा, साजा वाले भैया हो, चुनाव लड़त हों। मात्र सियान बलाए बर लड़त हों मैं, ओकरेच बर चुनाव लड़त हों। ये सियान हो। अरे फेर का होगे यार? अरे चल तो गा। कहाँ जी? अरे मोर भांटो कइसे करत हे? कोन बलराम ला कथस? वो तोर बर बलराम हे दादा। अउ तोर बर? मोर बर तो बलवान बने रोगहा। वाह। ए भैया। हाँ जी। अरे चल तो यार, वो बलराम के तबीयत खराब हे कथे। हाँ। अबे मोला बार बार हलाकान करिस भाई। कोन हरे यार? अरे वो सारा ताय। काकर, काकर सारा? वाह। बलराम के कस होता। हाँ, विही ल कथों मैं, हाँ। ले चल। चला भैया। चल, चल, चल। ले आओ भैया, आओ, आओ। ये देख। ये दे, देखो। ले चल, देख भैया। देख, देख भैया, देख। अरे यार, एकर सन तो आज संगरा मातर मानत इस मड़ी तेती घूमे ल गे रहेन। ज्यादा मतवा देस का यार? वाह, ते कहीं कुछ खवा देस का? नहीं खवाओं भैया। तीच खवाए हवस। नहीं खवाओं कसम से। एक तो बेचारा गायत्री केवल हरे। वाह, त महूँ तो ईसा मसीह वाला हूँ। वाह। हेमंत, हेमंत आगे, आगे हेमंत। चलो, चलो, चल छोड़ जी। वाह। जइसने हो तइसने तुम्हर घर चल देव। काबर बुलात हमन ला? वो कहत नहीं सुनत हो? का कहत हे? मोर हिम्मत आगे, आगे मोर हिम्मत। वाह। मोर बहुत जोर से हिम्मत आगे। वाह। बड़ जान डरे। कइसे कथे जी? अरे अपन लड़का के नाम पुकारत हे। का कथे यार? हेमंत कथे जी, हेमंत। हिम्मत आगे कथे कहत रहे मैं। वाह। ए भैया। हाँ जी। लगथे बलराम के बहुत जोर से तबीयत खराब हे यार। बहुत जोर से तबीयत खराब हे, वो मोला पता नहीं हे। ये मोला पता नहीं हे। हाँ। एला लगथे हार्ट अटैक आ गे हे। हाँ। ए सुने जी। काय जी? अरे तोर भांटो के बहुत जोर से तबीयत खराब हे। का हो गे हे यार? अरे एला हार्ट अटैक आ गे हे गा। कामे टेक दे हे? वाह। अरे बीमारी हे भैया, बीमारी। ये दीदी। हाँ? ये भांटो तो हार्ट अटैक हो गे हे कथे वो। भाई, तब का बीमारी त गा? फकत लड़की सिया। बुढ़ात हते के डहान ले बुढ़ात हते। अरे कहीं कुछ हम टेक देथे तेला हार्ट अटैक कथे। वाह, बड़ जान डरे। कइसे जी? अरे जब ये दिल के धड़कन जब बढ़ जाथे ना, हाँ। ओकर से आथे हार्ट अटैक। वाह, कइसे मुहिला हे? त का? बलराम ला। अच्छा, त कइसे करे बनही एला? एला हॉस्पिटल लेगे लगही। त दीदी, काय गा? एला हॉस्पिटल लेगे लगही कथे वो। त पइसा तो नहीं हे त भाई। वाह, त पइसा तो नहीं हे भैया। पइसा नहीं हे, बस ओसने कहत रहो त बनही, त पइसा के व्यवस्था करो तब तो बनही। ते गाँव के तुमन कोन हो? सियान, सियान। दोनों कोई या? हाँ। ते गाँव कोतवाल ला बुला ले। काबर? अब यहाँ का परवा दे। अच्छा। घर पीछे। हाँ। एक एक आदमी कला मंच में सकलात जाओ। अच्छा, अच्छा। बलराम साहू के तबीयत बहुत जोर से खराब हे। अच्छा, ठीक। घर पीछे 80 रुपया चंदा देव कहिके। वाह। कइसे बलराम ह गरीब आदमी हरे? त कइसे करों मैं हा? अरे एकर जगह 15 एकड़ खेत हे, ते कब काम ही बता। त कइसे मैं बेच देंव जी? वाह, त तोला कोन पइसा फोकटे में दे दिही यार? अरे नहीं देना, मत देव यार। वाह। बतावो कइसे करना हे तेला बता। भैया, हमन बेचबोन गा, एकरे बनाए चीज आज के सब मिला घी, हमन बेचबोन गा, बेचबोन गा। ये दे। ए बाई के समझदारी ल देख। हाँ। नहीं? अउ एकर समझदारी ल देख। जरा से भी समझदारी नहीं हे भाई। काकर बाई? ए! काकर बाई? बलराम के बाई, चल छोड़। हाँ, विही ल कथों मैं, हाँ। दे पइसा दे। स्टाम्प लगही, स्टाम्प। ए दीदी। काय गा? स्टाम्प लगही कथे मन वो। त काला कथे स्टाम्प, हम तो नहीं जानन गा। ते एते तिक जवइया हरा। ते जानत होबे। तोर कर तो होही का गा? मार खा के सियानी करे हंव। जब कहीं भी चलथों, 25 स्टाम्प लेके चलथों। तबे रखे सगा। अभी फिर आ लेके ठोके। त दिखा ना गा। ये दे। हाँ, ये हरे का स्टाम्प? नहीं, ये चौर फून एक सोपा जानी क्या डर। अच्छा, ला दिखा। ये दे। अच्छा, एक काम कर। हाँ। अब एक झन सियान तो आहे गवई के रूप में दस्तखत करे बर। हाँ। है ना? हाँ। चल, एक काम कर, तहूँ एक झन गवई के रूप में दस्तखत कर दे, चल। ते फंसा मत मोला यार, ते। हाँ। त कइसे तोला पैसा फोकटे मिल जाही? अब वो की तब आंव मैं। चल, बलराम के दस्तखत करा, चल। तो दस्तखत नहीं कर सके हो। अरे, चल ना, अंगूठा लगवाने का। तो कहाँ ला अंगूठा लगाही गा? चल, पैड निकाल, पैड। हैं? पैड निकाल, पैड। ले, ले, देख, ये दे, ये दे, ये बॉडी, ये दे, देख। चमका वाला। ये दे, ले, देख। तो कतिक देखे बात देख। ये नहीं, ये नहीं, वाह। ये नहीं, ये नहीं, ये नहीं। वाह। अउ कइसे सुआ कुकुर बरोबर नरियाथे यार। बरा, बरा। ए! अइसने मार देबे ता। अइसने देखाबे ता। तोर मारे हमर बॉडी में सूजन आ गे। वाह। चल ऑपरेशन कराबो। ये दाई, ये दाई। वो मोर ऊपर टेके पड़थे। ब्रेस लगे। ए भाई, अइसने मारी था जी। तब अइसने तोर पेट मुला दिखाबे जी। रोगहा। कइसे अउ टाइप से गाली देथे यार? वाह। वाह। ये ले कइसे करथा? चल ना, चल, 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 फट ले चल, कराओ, चल, दस्तखत करा, चल। चल उठा जी। कइसे बेहोश हालत में हे तो चाड़ा रही? त मारे बर कइसे हो गे था? अरे चल ना, फट ले चल ना, चल करवा चल। चल ना जी। करने का फट ले गा। वाह। कइसे करथे कथों? अरे चल फट ले, अंगूठा लगवा गा। हैं? अरे हमला कनिक बालोद जाना हे, बालोद। कहाँ जाहू? बालोद जाना हे, बालोद। ये सुन ना, बालोद जाहू भाई हो। हाँ। ते मोर बर दू ठोक मसाला के पौवा ला लू तो। वाह। अरे वहाँ बैंक के काम से जाना हे वहाँ। अइसे? ता। चल उठा ना जी। मैं दे दूँ भाई। इतनी। ये दे। देखा, या हाथ दे। देखा? पूरा एक पे कट डरिस यार, हाथ दे, देख ना। अरे यार, पूरा पोंक डरिस यार। ये देख तो दीदी, एकर धोती में सना गे का हो? हैं? या हदेल कहा था तो हदे डाहले देखथे। तो तुमन तो पोंक दिस कथो यार। वाह। अच्छा, एक काम करो। हाँ। मैं पैसा ल घर तरफ भेजवा देथों। हाँ। चले लुचाओ। हाँ। लो, हॉस्पिटल लेके ना बहुत जरूरी हे भाई, चलो। हाँ। चलो, चलो। चलो, चलो, चलो भैया, चलो। चलो, चलो। कइसे हे गौरी गौरल जगाथस इहाँ? भांटो जाग, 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 एक वाह। वाह। प्लानिंग बनाए रहे हो। त इसने ढकेल दो तुमन जी। वाह। वाह। त कइसे बनिहार वाला संभाल लिया? वाह, सियान बने बर तो पुचुर पुचुर करत रथो। एक ठोक मरीज ला नहीं उठा सकत हो। ए हा ताकत के काम हे, ताकत के। वाह। वाह। अब दूसरा काम नोहे। वाह। अक्कल के काम हे। चला, चल, चल, चल। अरे। चल। चलो, चलो, चलो। चलो भैया, चलो, चलो। चलो, चलो। दीदी। हाँ? ओला संभाल, ओला वो अब ते हा। त कस गा? एला कहाँ के अस्पताल लेगबो? एला गैया हॉस्पिटल लेगतेन का? उहाँ लेके का करबे? वो का हे, भैंसी भैंसा सूजी लगाथे डॉक्टर मन हा। हाँ। विही सूजी ल भांटो लगही, तार मोर भांटो हा। वाह। अइसने नरियाही। गरु गाय बना डरे हस एला। त कहाँ लेगबो एला? एला मेकाहारा म लेगतेन का गा? अउ चल देस उहाँ ते। त गा? त मेकाहारा चल दे, त उहींचे लेगबो वो। त गा? काबर के रेस उहाँ? आई, तोर भांटो बइठे बइठे अब्बड़ उंघाय जाने। हाँ। त ओकरे इलाज करे बर लेगे रहे हन। अउ ते नी उंघास? अब मैं काबर उंघाहूं गा? हाँ। ले चल जल्दी आना। ले चल अगवा। हम भूले तो हम हर जाई, तुम भूलो तो तुम हर जाई हो। हम भूले तो हम हर जाई, तुम भूलो तो तुम हर जाई हो। हमने आज किया है वादा, हमने आज ये कसम है खाई। साथ जिएंगे, साथ मरेंगे, साथ जिएंगे, साथ मरेंगे, कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। देख तो लक्ष्मी, मैं जाने अनजाने में भगवान ला कतना गारी देहूं, लेकिन भगवान घलो सब ला सामान्य दृष्टि से देखने वाला हे। आज तोर भक्ति में शक्ति रिहिस लक्ष्मी, जेकर से दुनिया ला मैं देखत हों। तैं मोला पढ़ा लिखा के नौ साक्षर बना देस, लेकिन लक्ष्मी, मोर मन में एक अभिलाषा अभी भी लक्ष्मी। अभिलाषा? हाँ लक्ष्मी। का अभिलाषा हे जी? लक्ष्मी, मोर छोटे भाई जे हावे ना, ते कुछ काम बस बाहर गे हे। अगर वो घर में आ जही अउ मोला घर में नहीं पाही ते भैया भैया कहिके अपन प्राण ला त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही, तो मैं कहत रहेंव कि एक नजर हमर परिवार ला देख के आ जातेन का। ये तो अच्छा के बात हे जी, इही बहाना ना महूं तुंहर परिवार से मिल जाहूं, नहीं बनतिस का? बन जाही लक्ष्मी, अउ वैसे भी बगैर माँ बाप के आशीर्वाद बगैर तैं सुहागन भी तो नहीं बन सकस ना। तो ठीक हे लक्ष्मी, चल अपन घर। चलो जी। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। ए लक्ष्मी। हाँ जी। मोला अंदाज हे कि हमर घर इही हरे, लेकिन घर में देखथों ते ताला लगे हे। लगथे मोर छोटे भाई नौकरी से वापस नहीं आए हे, लेकिन कम से कम घर में दाई बाबूजी ला तो रहना रहिसे। आखिर में एमन गे हे कहाँ? एक काम कर, तैं इहाँ रुके रह, मैं पड़ोसी घर के भैया ला पूछ के आत हूँ। ठीक हे जी। ए भैया, ए भैया। अच्छा, कोन गा? मैं हेमंत हरों भैया। अरे वाह हेमंत, अरे तोर तो दोनों आँख बंद रहिस का जी? हाँ भैया, ये सब तुंहरे आशीर्वाद या भगवान के कृपा हे भैया, जेकर से दुनिया ला मैं देखत हों। अच्छा अच्छा, अच्छा का काम आगे हेमंत? भैया, ये घर तरफ गे रहेंव त घर में ताला लगे हे। अच्छा। आखिर माँ बाबूजी मन कहाँ गे हे? अच्छा, तोर बाबूजी ल पूछे गा? हाँ भैया। तोर घर ले जाए के बाद तोर बाबूजी के अचानक तबीयत खराब होगे यार। का के भैया? हाँ, ओला हार्ट अटैक आगे। वाह, हार्ट अटैक? मोला घर में सियान के बाद तोर बुलाए रिहिस रे भाई। हाँ। अउ कुछ जमीन ला गिरवी के रूप में रखे हों। हाँ भैया। अउ 2 लाख रुपए दे के तुरंत हॉस्पिटल भेजा हों ओला। अच्छा काम करेस भैया। भैया, त का 2 लाख रुपए ला वापस दुहूं तो गिरवी कागजात वापसी मिल सकथे भैया? हाँ, मिल जाही ना यार, मिल जाही। ले ठीक हे भैया, थोड़ा देर रुके रहू। हाँ, ठीक, ठीक। ए लक्ष्मी। का बात हे जी? लक्ष्मी, मोर घर ले जाए के बाद मोर परिवार इही चिंता फिकर में मोर बाबूजी के तबीयत खराब होगे, जेकर इलाज के खातिर ये सारी संपत्ति ला 2 लाख रुपए में गिरवी रखे हे। तो मैं कहत रहेंव कि एक बाप के संपत्ति एक हाथ से दूसरा हाथ जथे, वो अच्छा बात नोहे। त का 2 लाख रुपए ला वापस देके वो गिरवी कागजात ला वापसी ला लेतेन का? ए मेर तोर का विचार हे? सुनत हव जी? हाँ लक्ष्मी। वैसे तो माता रानी के कृपा से हमर करा धन संपत्ति तो पर्याप्त हे जी। हाँ लक्ष्मी। अउ आज हमर घर में इतना बड़े मुसीबत आहे जी, तेमे हम साथ नहीं देबो, त कोन ह साथ देही? हाँ लक्ष्मी। तो एक काम करो। का काम? ये 2 लाख रुपया ले जाओ। हाँ। अउ जमीन के कागजात ला वापिस ले आओ जी। वाह लक्ष्मी, मैं कतिक बड़े भाग्यशाली हूँ, जे तोर जैसी पत्नी ला पा हूँ। ठीक हे लक्ष्मी, तैं इहाँ रुके रबे। ए भैया। हाँ हेमंत। ए ले 2 लाख रुपए। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ जो गिरवी कागजात हावे ना भैया, ओला वापसी लौटा दू। अच्छा हेमंत। हाँ भैया। अब पैसा ल तो तैं पटात हस गा, है ना? हाँ। त ये वापसी कागजात ला तोर नाम से बना देंव? नहीं भैया, ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे भैया। अरे भाई, त पैसा ल तो तैं पटात हस गा। का होइस भैया? हालांकि पैसा मैं पटात हों, लेकिन वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से ही बना दे भैया। देख हेमंत, अरे आज के जमाना ल देखते हुए ना वापसी कागजात ला तोर नाम से बना ले रे भाई। भैया, वो तोर नजरिया हरे, लेकिन मोला विश्वास हे कि मोर अउ मोर छोटे भाई में कोई अंतर नहीं हे। ये वापसी वाले कागजात में ना मोर छोटे भाई जीतूलाल के नाम से ही बनाबे भैया। अब तोर विचार गा, का नाम लिखों जी? जीतूलाल। जीतूलाल। हाँ। ए ले पकड़। भैया। हाँ जी। अब बाबूजी ला कौन से हॉस्पिटल ले गे हे? ओला रायपुर के मेकाहारा अस्पताल में ले गे हे। अउ ओकर साथ में कोन कोन गे भैया? ओकर साथ में तोर माँ हे। हाँ। अउ तोर मामा जी भी हवे ना गा? ले ठीक हे भैया। ठीक हे, हाँ, हाँ। ए लक्ष्मी। हाँ जी। लक्ष्मी, बाबूजी के यहाँ इलाज नहीं हो पाइस ना, त ओला रायपुर के मेकाहारा हॉस्पिटल में भर्ती करे हे। तो मैं कहत रहेंव कि बाबूजी ल मैं एक नजर देख के आ जातेंव का? तुम रायपुर जात हो? हाँ लक्ष्मी। अउ जैसे कि रुपया पैसा के जरूरत पड़ जाही जी। हाँ। तो एक बार फोन कर दूहू, फिर मैं पैसा भेजवा दूहूँ। ले ठीक हे लक्ष्मी, अगर मोला रुपया पैसा के जरूरत पड़ ही जाही ना, ते मैं उहाँ से वापस आके ले जाहूँ। एक काम कर, ते घर के देखभाल कर, मैं जात हूँ रायपुर। ठीक हे जी। मैं प्यार तुमसे ही करता हूँ, तुम गवाही दो। मैं प्यार तुम तारा दीदी, मैं आवत हों किस। अतेक झन ओकर दउहा ह नहीं, कोन जनी कहाँ गे ते। कतेक झन गोली देल खोई तेली ह जानथे। ए गा छोटू भैया, कहाँ हस गा? ए गा भैया, जल्दी आ ना गा। काय वो? एक कनी देखत तार मार बोरर बोरर चिल्लात रथस। कस गा? काय ते में? तोर एको कना संसो फिकर रथे कि नहीं रहे? का बात के संसो फिकर वो? कति झन गोली देल खवावे। हैं? तोर भाटो ला तेल तिहिया जानथस का गा? त मैं तोला पूछथों। काला? डॉक्टर ला 15 दिन के गोली दवाई दे हे। हाँ। तेकरेच खाए बर दे हे का? त कइसे? त खेवन खेवन खाए के साथी ले एके संग सबो गोली नी खवा देते एला। हाँ। एक आध ने जिया तेल तोल मार डारो। तो डॉक्टर जिए बर दे हे, मारे बर दे हे। वो मोला डॉक्टर भड़क गे। काबर गा? वो किसका माईलोगन है रे, जो बोरर बोरर चिल्लाता है करके। का कहिस त भाई? मैं मोर भाटो के माईलोगन ए के हाँ। आई, त डॉक्टर करा ओसने कतेस त गा? त अउ का कते हो या? दीदी के नहीं कतेस। तो डॉक्टर माईलोगन ए कहाथे त मैं दीदी ए कहूँ। डॉक्टर से बात करत रहे हूँ। का किहिस? 80,000 एकर भर्ती कराओ नहीं लगी। ये तो 80,000? तब? ले का होइस भाई? हाँ। 80 जगह 90 दे देबो गा। कम से कम तोर भांटो त बने हो जा। अउ 75 बोतल ग्लूकोज के बाटल चघही एला। त तोर भांटो नंगते भोगा जाही त गा। वो बधिया बहू के देह बनाही भांटो ह। अउ दीदी, हाँ? एकर शरीर में खून नहीं है वो। कइसे गा? ले देख, मात्र 3-4 ग्राम खून है एकर शरीर में। त कइसे सब खून उड़ गिस होही त गा? मोला त अइसे लगथे दीदी। कइसे? ये भांटो के शरीर में ये सोखता होही का या? सोखता रही। त कइसे ओकर खून नीचे टूट गे हे त वो? ओ तबियत खराब हे ना भाई। हैं? ते पाय के होही गा। त मोला डॉक्टर कहत रहिसे। का कहत रहिसे? एकर परिवार हे नी कहिके। हाँ। त मैं केहेंव फिर हाल दीदी भर हाबे अउ दू झन लइका ते मन बाहर रथे केहेंव। त चल तो एक कन तोर डॉक्टर बुलात हे या। त डॉक्टर मोला कब बलात हे त गा? वो तोर शरीर ले खून निकालही वो हा। भाई। हाँ। आज तक त मैं कोई ला खून नी दे हों गा। हाँ। मोला बड़ डर लागथे भाई, मैं नी दे सकों खून। ले त कइसे करबो अब? भाई, ते त बड़ा हट्टा कट्टा सांगर मोंगर हावस गा। हाँ। तोर ऊपर तो बनेच खून होही भाई। हाँ, त कइसे कर डरों मैं, हाँ? ते जा ना गा। हाँ। एक कनक तिही दे दे, एक कनक तोर भांटो ला खून। मैं? हाँ। एला? हाँ। वो कुकुर ला दे दूँ, लेकिन एला नी दे, मैं बता देथों। भाई, त तोर भांटो बर कुकरा मया नहीं का गा? वो मरे जुएल ठठाय तेकर बर मया करहूँ। मोर खून ला अइसे सूजा म गोभ के नाली म पानी बोग के बोहा दूँ। लेकिन एला मोर शरीर से एक बूंद नहीं मिल सके, बता देथों मैं। ले तो भला। हैं? अब तो वो खून नी देंव कहि कथस। तब कइसे करबो तक? वो डॉक्टर ला पैसा देवा गे हे, वो खून के इंतजाम करही डॉक्टर। हो जाही किस ना? हाँ, त मैं तोला पूछथों। काला? एकर देख रेख ला डॉक्टर करही, अब हमर देख रेख ला। अउ का हमर देख रेख गा? कपड़ा ल पहिने दौड़त आंव, कहीं नी खांव। मरइया त मरत हे, कइसे एकर सर में हमन मर जान भाई बहिनी हा। चल एका कौनो ढाबा ल खा के आबो, चला। भैया। आय? ते एक कांवरा कथस गा? हाँ। मैं तो तोर भांटो देथों, ते मोर हाथ ले कांवरा नी उठे गा। बड़े बड़े आइन जेन भोंडी कोदिला, एक दिन खा नी दो त रेगड़ी के रेगड़ी रह जाबे। तोर भांटो ल देखथों त मोर कांवरा नी उठे गा। वाह रे कली। चल। अच्छा, खाए बर जात हस, तेहा शाकाहारी में जाबे त मांसाहारी में? मैं ह एक कौरा दाल भात खा लूँ भाई। हाँ, त एती जा, 15 रुपया में पेट भर दाल भात मिलथे। अउ मैं का हे, जब कहीं भी रायपुर आथों, ते मांसाहारी कोती पहिली झांकथों मैं हा। त एती जात हों मैं, ले जा ओती। त कस गा? ऐ? भेजे बर तो भेजत हस। हाँ। त पैसा त गा? अरे वो कबे न वो? कइसे? धमकी के साथ बोलबे। कइसे? ये दाल भात वाले, जल्दी खाना लगाओ। मैं नेता के बहिनी बोलत हों कबे। वाह, अतिक बड़े दुनिया में तीन छे के झन होबे नेता ते में। का कहूँ ते में? छोटू लाल ठन ठन पाल कहि देबे जा। चल गा। जाना न नैन मिला के, मिला के मेरी अखियों से निंदिया चुरा के, चुरा के तुम्हें मेरी कसम, मेरी कसम। जाना न नैन मिला के, मिला के मेरी अखियों से निंदिया चुरा के, चुरा के तुम्हें मेरी कसम, मेरी कसम। पाँव परत हों बाबूजी, बाबूजी, तोर अतिक पानी स्थिति कइसे होइस बाबूजी? डॉक्टर से सलाह लेंव, तो डॉक्टर कथे तोला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किस बाबूजी। मैं अपन शरीर से तीन बाटल खून दे दे हों। काबर? महूँ ला गर्व रही बाबूजी के दुनिया में मोर बाबूजी जिंदा हे कहिके। लेकिन धिक्कार हे जो तोर बेटा ला बाबूजी। जे आज तोर चरण छू के वादा करे रहेंव, वादा ला नी निभा सकेंव बाबूजी। लेकिन बाबूजी, जतिक बेर के आहूं, ततिक बेर के तोला अकेला देखथों। ना इहां दाई के पता हे, ना तो मामा जी के पता हे। आखिर में एमन गे होही ते गे होही कहां? वइसे भी कोई बात नहीं बाबूजी, मोला तोर नजदीक में आना मना हे। कोई जगह ले दाई आही, कोई जगह ले मामा जी आही, मोला नजदीक में देखही ते चीज ला बर्दाश्त नहीं कर सके। बाबूजी, मोर आंखी में देख डरे, मोर मन माड़ गे बाबूजी। मैं जात हंव बाबूजी, मैं जात हंव। ये का छोटू भैया, ए जल्दी तो आ जाथे, जल्दी तो का? वो जल्दी आ तो कुछ होता। रुक रे वो, मछरी कांटा दांत में लटक गे हव। हदरहा नहीं तो, हदर हदर खाबे त कांटा ह नी गड़ही। का कहते मैं? जाथे जल्दी तो का? त मैं तोला खाए बर भेजे रहेंव, कोनो ल देखे बर भेजे रहेंव? ओहो, देख तो कथों ता। ते आज भाई ल भाई नहीं समझत हस दीदी। का होगे गा? एक कर मोर इज्जत नहीं करत हस ते हा। ते का होगे? भांटो के जिंदगी में नहीं हे ठिकाना कहिके, ते अभी ले दूसरा देखे के चालू कर डरे। तोला कहीं लागथे चंडाल नहीं तो? का लागही वा? कहीं दूसरा ला देखूं? हाँ। ओ जाथे ते हेमंत असन नी लागी? त वो टरंग टरंग रेंगत जाथे त वो। तभी ला तो कहाथों काका। बस, बहत बहत ढोरगा थक गे, जस पाइस ओ गंगा हा। खोदत खोदत मुसवा मर गे, वास करिस भुजंगर हा। पूंजी जोड़त कंजूस मर गे दीदी, मजा करिस भिखमंग। एक बाटल अउ निकाल डरिस। ओ कुल ला कहाँ करिस ते पता नी चलिस। अउ आते उनेस न पुनेस मोर कालर पकड़ दे बाचा। ते मोर कालर पकड़ दे बाचा। मोर से गलती होगे मामा। चुप मामा। चुप मामा। चुप ना मामा। हाँ। बात तो ठीक हे मामा। लेकिन वो हत्यारा, वो कायर, जे राजा जइसे आज मोर घर में राज करत हे, वो हत्यारा के का किया जाए मामा? ये भांचा। हाँ मामा। 1 डिसमिल जमीन बर भाई भाई में का होथे, तोला बताए लगही टोनहा गतर के। मैं समझ गेंव मामा। हैं। ते चल मोर साथ घर, ओकर बाद देखों हत्यारा के ती का हसर करत हों तेला। ले चल भांचा। लेकिन मामा, बाबूजी ला? अरे हव यार, ये बहिना। काय गा? ये गुड़िया। हाँ मामा जी। ए भांटो रेंगात लहू ना। क्या चल पाय गा मामा जी? नहीं चल पाय गा, तो कहीं कुछ जोर देना। चलिए ठीक है, हम लोग व्यवस्था करके ले आएंगे। का व्यवस्था करबे? ऑटो से ले आएंगे। अउ पैसा? पैसा है, आप फिक्र मत करो। हाँ, पैसा रहय अगर मत रहय, बैग तो रहय, भले वो खाली पड़े रहय वो ह। चलो, ये बहिना, जल्दी लाना। चला भांचा। ये मामा, घर तो पहुंच गेन मामा, लेकिन वो हत्यारा, वो कायर, वो तो मोर बड़े भैया होथे मामा। वो हत्यारा ला आवाज लगाओं ते लगाओं कइसे मामा? ये भांचा। हाँ मामा। तोरे जइसे महाभारत में कुरुक्षेत्र के मैदान में अर्जुन किहिस, कोन ला? भगवान कृष्ण ला। कन्हैया, मैं कइसे धनुष उठाओं कन्हैया? ये भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य, देख तो कन्हैया, ते पूरा मोर परिवार बइठे हे, मैं धनुष नहीं उठा सकों कन्हैया। उही समय भगवान कृष्ण हंस के बोलथे, अर्जुन, जेला ते मोर कहाथस अर्जुन, वो तोर नोहे। वो दिन ला याद कर अर्जुन, जब भरे समाज में द्रौपदी ला खींच के लाइस, त तोर परिवार कहाँ रहिस? जेला ते आज मोरे कथस, ये मौका हे अर्जुन, अरे उठा धनुष अउ छोड़ बान। भगवान कृष्ण के कहना ला मानिस अर्जुन हा, रटटट छोड़िस बान। कौरव के करिस नाश, पांडव हा करिस राज। भगवान कृष्ण बरोबर तोरो मामा छोटू लाल कहाथों भांचा। हाँ मामा। अरे मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे टोनहा, राज करके। हाँ मामा, अब देखों हत्यारा वो कायर के ती का हसर करहूं तेला। अरे हेमंत, बाहर निकल। निकल बाहर। कायर जइसे छुप के बइठे हस रे हत्यारा, बाहर निकल। बाहर निकल। लगथे मोर छोटे भाई नौकरी से वापस आ गे। मामा। वही दे। हे जीतूलाल, आ मोर गले से लग जा मोर भाई। मोर नजर के सामने से दूर हट जा रे हत्यारा। ते कैसे बहके बहके जैसे बात करथस मोर भाई? मैं बहके बहके जैसे बात नहीं करों रे कायर, मैं ठीक बात करत हों। अरे मैं तो भारत अउ पाकिस्तान के युद्ध में गे रहेंव, लेकिन मोला का मालूम कि मोर खुद के घर में एक आतंकवादी हे। ऐसे का बिगाड़े रहिस बाबूजी, जे तोर आँखी के इलाज करे। आँखी दिखिस, आँखी का दिखिस, घर में झगड़ा मचा दे। जब बाबूजी के तबीयत खराब होइस रे कायर, ए घर में एक फूटी कौड़ी नहीं रहिस हे। वो तो मामा भगवान जैसे, जे अपन खुद के जमीन ला 50,000 में बाबूजी के इलाज करे। जब खून के जरूरत पड़िस रे कायर, मामा अपन खुद के शरीर से तीन तीन बाटल बाबूजी ला खून दिस। ले त काकर मामा इसने फोकट म खून दिही, बता भला। तब कहीं जाके बाबूजी के आज स्थिति हे। हैं। लेकिन ते एक नजर बाबूजी ला देखे नइ गे। अरे कहाँ जाबे? तोला तो दौलत से प्यार रहिस ना, अउ बाकी किसी से नहीं। यही सोचे रहिस भांचा। हाँ मामा। अरे जीतूलाल देश के खातिर शहीद हो जाही, ते घर के नंबरदार मैं होहूं कहिके सोचे रहिस कुछ और भांचा, होगे कुछ और। मारने वाला से बचाने वाला बढ़ के होथे भांचा। आज काकरो बिगाड़ नहीं करे हस, त देखत हस आज ये दिन ला। मामा, हैं? अगर ये हत्यारा ला बंटवारा लेना रहिस हे। अरे आन देतिस तो लड़ाई ले, ले लेतिस अपन बंटवारा, त एकर तो सैतानी रहिस। मामा, हैं? ये हत्यारा के का किया जाए मामा? भांचा। हाँ मामा। येला सिधवा मत जान, ये बड़ा कपटी हे, कपटी। ऊपर में राम राम तरी म कसाई, चीख ले रे मनी राम शक्कर मिठाई। सीधा उंगली में घीव नहीं निकले हो भांचा, उंगली टेढ़ा घुमाबे त घीव निकलथे। अभी तोर बाप पड़े हे सीरियस, इहे मौका हे भांचा। अरे एला मार के निकाल भांचा, मार के। अरे राज करके खाबे टोनहा। अरे कम से कम तोर छोटू मामा के नाव ला त लेबे परलोखिया। हाँ मामा, अब देख ए हत्यारा के एती का हश्र करहूं तेला। हैं। अरे हेमंत, एती आ। लगथे कपटी ऐसे नहीं माने मामा। का देखत हस भांचा? अरे घी ला त निकाल अउ दे भदा भद एला। एती आ रे हत्यारा। मरहा गतर के जांगर ह चलत नहीं हे, वह दोनों बेटा के बीच में थाथमीर थाथमीर करात आथे। तोर जांगर ला संभाल, ले देख अभी नुटुल बइठल करल सीखत हस। मार ले जीतूलाल, जी चाहे मार ले भाई, अउ बुझा ले अपन दौलत के प्यास, ताकि कोई अरमान बाकी मत रहे। अरे जी तो चाहथे रे कायर, तोर खाल खींच के कौआ अउ गिद्ध ला खिला देंव। वाह जीतूलाल, आज मैं कतना खुश हूँ मोर भाई, जे अपन छोटे भाई ह अपन बड़े भैया ला अतना बड़े मूल्य हार पहिनात होही। अच्छा। हे जीतूलाल, ऐसे संसार में कोन ऐसे छोटे भाई होही जीतूलाल, जे अपन बड़े भैया ला अतने बड़े बहुमूल्य हार पहिनात होही? हे तोर बहुमूल्य हार के कर्जा ला मैं कैसे अदा करहूं मोर भाई? अरे मैं तो सदा सदा के लिए ऋणी हो गयो रे। लेकिन जीतूलाल, सुन सकते तो मोर एक बात सुन ले मोर भाई। अउ कुछ बाँचे हे रे कपटी? हाँ, सफाई मारही भांचा, सफाई। हाँ मामा। अउ का करही हा? दाई, एती आ दाई, दाई, आज मैं तोर सारी वादा ला तोड़ के हमर मरे दाई के मांस ला खा के कहाथों दाई। हे अपन छोटे बेटा के सिर में हाथ रख के कह कि जो कुछ मैं कहाथों गलत बात नोहे। हे जीतूलाल, ऐसे मैं का गलती करे रहेंव मोर भाई, जे तोला नौकरी में भेजेंव? तोर नौकरी में जाए के बाद ए घर में का का षड्यंत्र नहीं रचे कि जीतूलाल? अउ ये सारी षड्यंत्र रचने वाला एक काला नाग। मैं का सुनत हँव मामा? अधरम मत गोठिया, मारे के न तो देते, मुटका चमका देतेंव मैं, हाँ। हे मार ले मामा, वैसे भी मैं तोर सामने में खड़े हूँ। हट, माछी मारे हाथ गंदा हे। हे जेकर उभरौनी में आके दाई ह ए सरी काम ल करे हे, यहाँ तक के दुनिया में मोला दर दर के ठोकर खाए बर छोड़ दिस मोर भाई। हो तो भगवान के ऐसी कृपा, जे एक डूबते ले एक तिनका के सहारा कथे, मोर आँखी के रोशनी वापस आ गे। मोला अपन छोटे भाई के याद आइस, कि कहीं अगर मोर छोटे भाई अगर नौकरी से वापस आ जाही अउ मोला घर में नहीं पाही ते भैया भैया कहिके अपन प्राण ला त्याग दिही। घर में दाई का करत होही, बाबूजी का करत होही। जब ये सोच के घर में आएंव जीतूलाल, तो घर में आए के बाद पता चलिस कि बाबूजी के तबीयत खराब हे, जेकर इलाज के खातिर ये सारी संपत्ति ला 2 लाख रुपया में गिरवी रखे हे। वो 2 लाख रुपया ला मैं अदा करेंव। वो वापसी कागजात वाला भैया कथे कि वापसी कागजात ला मैं काकर नाम से बनाओं किहिस। मैं केहेंव अपन छोटे भाई जीतूलाल के नाम से बना दे केहेंव। हाँ, तोला अभी विश्वास नहीं होत हे ना मोर भाई, तो देख स्टाम्प, ये तोर सामने में। हाँ, ये मन ला सब काबर देखथस? ये सब डुप्लीकेट हे। तेला चीर के भुर्री में डालहूँ, नी तरिया में लेग के ठंडा करहूँ। आनर बानर ला देखत रहिथे टोनहा गातर के हा। वहां से कहाँ सीधा हॉस्पिटल। हॉस्पिटल में आए के बाद देखथों का, वहां बाबूजी पड़े रहे बेहोश। ना वहां दाई के पता, ना तो मामा जी के पता। वतका बेर में चाय पिये ल गे रहेंव भांचा, मैं हा चाय पियेंव, अउ तोर दाई शायद 5.25 किलो जलेबी लेके जन खाए हे। पैसा ल मिही पटाहूँ गा, मिही पटाहूँ। अरे चल रे भाई, तोला विश्वास नहीं होही त गाय के पूछी ल छीं देथों, ले चला। डॉक्टर से सलाह लेंव, तो डॉक्टर कथे तोर बाबूजी ला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किहिस। मैं अपन शरीर से तीन तीन बाटल खून दे हों मोर भाई। तो मोर तीन तीन बाटल खून ला वो डॉक्टर का करिस होही? मोर तीन तीन बाटल खून ला वो डॉक्टर का करिस होही? ले न बता ना, अउ बोक ले देखता सहू। हाँ, तोला अभी विश्वास नहीं होत हे नहीं जीतूलाल, तो देख मेडिकल रिपोर्ट, ये तोर सामने में। बस, मोर तीन बाटल खून ला वो दूसरा के म चघा दिस। सबो खून मोर कइता होगे, सबो खून मोर पानी बउक के बोहा गे। हाथ तोरे जौहर होय रे डॉक्टर, अंते खून ला तंते के म डाल दिस रोगहा। जीतूलाल, अभी भी दोनों सबूत अगर तोला झूठा लागत होही मोर भाई, ते उठा हंटर, अउ बरसा ले अपन भाई के ऊपर। वाह जीतूलाल, मैं तोला का समझे रहेंव मोर भाई? अरे मैं तो तोला भारत भूमि के सच्चा सपूत समझे रहेंव रे। लेकिन तैं, अरे तैं तो कपूत निकलेस रे कपूत। मैं तोला लक्ष्मण जानेंव मोर भाई, जे अपन बड़े भैया के खातिर 14 वर्ष के वनवास ला काटे बर अपन नींदो नारी ला त्याग दिस। अरे मैं तो तोला भरत जानत रहेंव रे, लेकिन तैं, अरे तैं तो दुर्योधन निकलेस रे दुर्योधन। हे जीतूलाल, कई ही दिन बर बाबूजी के चरण छू के कहे रहेस कि बाबूजी, मैं अपन बड़े भैया ल एक बड़े भैया की तरह नहीं, बल्कि एक पिता के समान मानहूँ कहिके। लेकिन आज पिता समान बड़े भैया पर कोड़ा बरसाए के परी तोर हाथ नइ कांपिस रे। जीतूलाल, तोला दौलत चाहिए ना मोर भाई? ठीक हे जीतूलाल। अरे धिक्कार हे तोला, हे जेमे प्रेम नाम की चीज नहीं हे। अरे धिक्कार हे अइसन परिवार, हे जेमे शांति नाम की चीज नहीं हे। तोला मुबारक हो भाई, हे तोर परिवार, हे तोर दौलत ला। लक्ष्मी, चल भाई, ए दुनिया म निकल जाबो, कोनो जगह भीख मांग के जी लेबो लक्ष्मी। ए परिवार हमर लायक नहीं भाई। चल लक्ष्मी। चलो निकलो बाहर। मन पेरा तोर पेरू खो, अउ डबल मत आहू ए घर में, बता देथों मैं। इहाँ झगड़ा मत लाहू। चलो भगो इहाँ ले। नहीं, अब अतना बात ल सुन के मैं अब चुप नहीं रह सकूं। ए घर में मैं जिंदा लाश बन के मैं नहीं रह सकूं। हेमंत, ते आ जा बेटा। चल लक्ष्मी। ए घर छोड़ के कहीं मत जा हेमंत। बाबूजी बुलात हे। आ जा हेमंत। आ, अउ पाछू पाछू तू आ। जा झपा जा, अउ जा। अब बताओ, जाओ अंदर में संग फूकहू तुमन हा। अब बताओ, एला कोचक देव का रे? हेमंत, मैं का जानों बेटा, मोर घर में अइसन अइसन सब षड्यंत्र रचत हे करके। हेमंत, मैं जाने रहतेंव तोला घर ले बेघर नहीं करतेंव बेटा, मैं तोला अपन हाथ से मार के निकालेंव हेमंत। ये दुनिया में दर दर के ठोकर खाए बर तोला मजबूर करेंव बेटा, मगर अब ते घर छोड़ के कहीं मत जा हेमंत। नहीं बाबूजी, मोला बेबस मत कर बाबूजी। अगर मोर घर छोड़े से अगर मोर छोटे भाई ल खुशी मिलत बाबूजी, ते मैं खुशी खुशी ये घर ला छोड़े बर तैयार हों बाबूजी। नहीं बेटा, अब कहीं घर छोड़ के चल देबे त ना तो तोर बिना ये तोर बाप जिंदा नहीं रह सके हेमंत। नहीं बाबूजी, मोला विवश मत कर बाबूजी। हाँ बेटा, यदि ये बूढ़ा बाप ला जिंदा देखना चाहत हस ना हेमंत, तो तोला घर में रहे ल पड़ही बेटा। ले ठीक हे बाबूजी। बता दे, बता दे रे दुष्टिन, अभी बता दे जीतूलाल ला कि हेमंत कहात हे ते बात सत्य हे, ताकि ओला विश्वास तो हो जाए। जीतू बेटा, हेमंत कहात हे ते सही बात हे का? मैं तोर मामा के बाद भी सारी काम कराहूँ जीतूलाल। मोर गलती ला ध्यान मत ले बेटा। मोर गलती ला ध्यान मत ले जीतूलाल। बस कर माँ, बस कर। अउ कतना कहानी सुनाबे मोर महतारी। अरे कई दिन मरे तोर बेटा ला जनम दे रेहेस माँ। अरे जनम दे से पहिली अपने बेटा ला गला दाब के मार काबर नइ दे, ताकि आज तोर बेटा ला ये दिन देखे ले मिलतिस। अरे मैं तो तोला कौशल्या समझे रेहेंव महतारी, मगर तैं कैकई निकलेस माँ, कैकई। जेन बड़े भैया राम के बनवास चाहे, छोटे बेटा के राज सिंहासन। मगर तोर ये राज सिंहासन ये तोर बेटा ला स्वीकार नइ हे माँ। माँ, अरे तोला तो माँ कहे में भी शर्म लगथे। माँ, तैं मोर नजर के सामने से दूर हट जा। तैं मोर नजर के सामने से दूर हट जा, माँ। बाबूजी, तैं मोला का अरमान लेके भेजे रहेस बाबूजी? आज वो अरमान ला तोर बेटा पूरा नइ कर सके। अरे मैं पापी हों, मैं कलंकित हों, मैं अत्याचारी हों बाबूजी। मोर जइसे बेटा ला ये दुनिया में जिए के कोनो अधिकार नइ हे बाबूजी। ये तोर बेटा अपन आप ला मिटा देना चाहत हे, बस मिटा देना चाहत हे बाबूजी। जीतूलाल, अरे ये तैं का करे बर जात हस बेटा? जीतूलाल, आज तैं मोला का दिन दिखाना चाहत हस जीतूलाल? अरे बाप के अर्थी ह बेटा के कंधा में शोभा देथे जीतूलाल। आज जीते जी नौजवान बेटा के अर्थी एक बूढ़ा बाप के कंधा में लादना चाहत हस बेटा। नहीं बाबूजी। अतिक बड़ बोझ मैं सहन नइ कर सकों जीतूलाल। अतिक बड़ सजा मोला मत दे बेटा। जीतूलाल, देख मैं जानत हों बेटा, ये सारी काम अनजाने में होय जीतूलाल। एमे तकलीफ तोला अवश्य होथे बेटा, मगर ए समय तोर बड़े भाई के पास जा, ओकर चरण छू के माफी मांग ले, तोर सारी अपराध दूर हो जाही। नहीं बाबूजी, मैं बड़े भैया कर नहीं जा सकों बाबूजी। अरे मैं बड़े भैया कर अइसे का मुंह दिखाय जाहूं बाबूजी? जेन बड़े भैया ला अपन बाप समान मानहूं कहे रहेंव बाबूजी, आज वो बड़े भैया ऊपर मैं हंटर बरसा परे हों। अरे हंटर बरसाय से पहिली हाथ टूट काबर नइ गिस होही। मैं बड़े भैया कर नहीं जा सकों बाबूजी। नहीं जीतूलाल, तैं अपन आप में अइसन मत सोच बेटा। तैं तोर बड़े भाई ला भी नहीं जानत हस जीतूलाल। तोर बड़े भाई के जो आत्मा हे, वो एक गंगा जल के समान पवित्र हे बेटा। लेकिन मैं वो गंदा नाली के कीड़ा हूँ बाबूजी, जे पवित्र गंगा ला भी अपवित्र कर डरे हूँ। मैं बड़े भैया कर नहीं जा सकूँ बाबूजी। नहीं बेटा, देख जीतूलाल, अभी भी तैं तोर बड़े भाई ले नहीं समझे हस बेटा। तोर बड़े भाई एक साधु के समान हे जीतूलाल, ओकर हृदय झांक के नहीं देखे हस बेटा। ओकर जो हृदय वो एक अथाह समुद्र हे जीतूलाल। देख बेटा, बचपन में तैं मोर हर कहना मानत रहे ना। हाँ बाबूजी। एक कहना वो मान ले, तोर उद्धार हो जाही जीतूलाल। अरे एक बार जाके तो देख बेटा। ठीक है बाबूजी। जा बेटा, जा। भैया, ए भैया। अरे मैं तो तोर सामने खड़े होए के काबिल भी नहीं हूँ मोर भाई। लेकिन कथे भैया, तोर आत्मा गंगा जैसे पवित्र हे कथे मोर भाई। तोर हृदय अथाह सागर हे भैया। भैया, जेन बचपन में मोला मया दुलार देत रहेस मोर भाई, आज भी मया दुलार होय भैया। तैं अपने छोटे भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। ए तोर छोटे भाई ला तोर चरण में जगह दे दे भैया। भाई ला त कतको दुश्मन समझे, फेर बखत परथे त ओही आथे। माँ घलो जिनगी भर मया लुटाथे, बाप ह संतान बर लुट जाथे। मोर सही बेटा ला हे धिक्कार गा, मोर सही बेटा ला हे धिक्कार गा। काम आथे सुख दुख मा परिवार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा। कतको दावा करे भले संसार गा, कतको दावा करे भले संसार गा। काम आथे सुख दुख मा परिवार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा। काम आथे सुख दुख मा परिवार गा। जीतूलाल, तोर जगह मोर पैर में नहीं हे भाई, तोर जगह तो मोर हृदय में हे। पापी अगर अपन पाप के प्रायश्चित करथे जीतूलाल, ओला पापी नहीं कहे जाए। अगर सुबह के भूला अगर शाम के घर में वापस आ जाथे मोर भाई, ओला भूले नहीं कहे जाए। तैं तो मोर हृदय में हमेशा बसे हस, अउ हमेशा बसे रबे। चल भाई, अंदर चल। रब जो चाहे वही तो हेमंत के बाबू। होता है। माँ से बहुत बड़ी गलती हो गई माँ। आज के बाद अइसन दूसर गलती कहूँ नहीं करे हेमंत के बाबू। और गलती एक बार तो माफ कर दे। बस एक बार तो माफी दे दे हेमंत के बाबू। ए अभागिन कर झोली फैला के माफी की गुहार लगा दो। तोर चरण ला छू के माफी मांगत हे हेमंत के बाबू। जी तो चाहथे कि तोर गला दबा के मार देंव रे दुष्टिन, मगर अइसन काम भी तो नहीं कर सकों ना। और अइसे भी मरे हुए तेला मार के मैं का हासिल निकालूं? मगर हाँ, आज तोर मुंह ले मैं हेमंत के बाबू, हेमंत के बाबू कहत सुनत हों, कतना आनंद आत हे। ए अंदर आत्मा कतना गदगद होत हे। हमेशा तैं मोला जीतू के बाबू, जीतू के बाबू कहस। ए दिल में सदा शंका लगे रहय। और ये बात ला तोला बार बार अवगत भी कराएंव कि भाई देख, काकरो भरौनी मा कइसे गलत कदम मत उठाबे ना, जेमे हमर ये स्वर्ग जइसे जो घर हे नरक न बन जाए। और आखिर तैं वही काम करे भाई। अरे अपन सुधार सबसे बड़े सुधार हे। जब स्वयं होके अपन आप में अपन गलती स्वीकार करत हस, तो मोर डहर ले माफी। मगर यहू म का तोर दोष हे भाई, ये तो सब हमर करम के भुगतना, हमर करम के भुगतना। हम नहीं भोगबो त कोई दूसर थोड़े भोगही। इही ल कथे कि करमन की गति झीनी जाई, पुण्य करत पातक होई जाई। कर्म के गति बड़ा बलवान हे भाई। मोर डहर ले माफी हे, चल अंदर चल। मैं घर जात हों दीदी, फागुन मान के तोला तीजा लेगे ल आहूं बहिनी, अउ का करे बर रुकहूं? तेकर ले इहिती ल अरकट्टा पानी निकलहूं। रुक मामा। अउ काबर रोकथस भांचा? एती आ मामा। अउ कतिक दिन ले तुंहर, वही देख ना भाई। कहाँ तक भगबे? अउ काबर कहाँ तक भगबे? अउ काबर मोला कहाँ तक भगबे? हैं? कहाँ तक भगबे? जितना मोर गोड़ दौड़ही ततका दूर तक। ये दाई, अउ काबर मोला बोकरा हलाल करे बर लाथस गा? काकरो घर अच्छा नोहे भांचा। ए खेल में तोला बहुत मजा आइस ना मामा? अई दादा। आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? दाई। जे एक भाई ला भाई से लड़वा दे। एक बाप की निगाह में एक बेटा ला नीचे दिखा दे। नहीं भांचा। आखिर ए खेल में तोला का मिलिस मामा? तोर बर मैं का करेंव? अपन हाथ में घाव करेंव। घानी कस बइला फंदा गेंव भांचा। चारों मुड़ा ल धंधा गेंव दादा। चुप कर मामा। दाई वा। अरे मैं तो तोला सगे मामा समझत रहेंव। ए बर मैं तोर सगेच मामा हों भांचा। तोर दाई बड़े गा, मैं छोटे हों। मगर तैं शकुनी निकलेस मामा, शकुनी। मैं तोर कपिला मामा हों भांचा। जेन कौरव अउ पांडव के युद्ध करा के कौरव के विनाश चाहे। नहीं भांचा, तोरे बनाव के बर सोचे रहेंव गा। तोला ए खेल के अवश्य सजा मिलही। नहीं भांचा। एती आ मामा। नहीं वो। ये दाई, ये दाई, ये दाई। कूद मामा, जितना चाहे कूद, ताकि तहूं ला पता चले कि एक परिवार तोड़े से का होथे तेला। नहीं भांचा, मैं तोर पाँव पर। एती आ मामा। ये दाई। ये दाई, ये दाई। जाऊ। मजा आथे मामा, मजा आथे। मजा नहीं आत भांचा, कस के आगी आथे। हाँ। अरे आज तो तैं मोर घर ला लड़वा, कल ए पूरा बस्ती ला लड़वाबे ना, तोर ही सजा हे मामा। ये दाई वा। एती आ मामा। ये दाई, जेकर ला नहीं मानना तू कला। बदाम माता टोना। लगथे हंटर तोर सजा नोहे। ये दाई। अरे तोर जइसे मामा ला तो दुनिया में जी के कोनो अधिकार नहीं हे। भांचा। तोर जइसे मामा ला ये दुनिया से मिटा देना ही अच्छा। मैं तोर पाँव परों देवता। बचा सकथस ते अपन आप ला बचा ले मामा। ए मोदी बचा सकथस ते अपन आप ला बचा ले मामा। बचाओ, बचाओ, बचाओ दाई, बचाओ। बचाओ दाई, सब कोई मिल के मोला बचाओ। नी तोर मातर मड़ई मना जाही दाई। जीतूलाल, शांत हो जा मोर भाई। तोर जैसे भारत भूमि के वीर जवान ला अइसन काम करे में शोभा नहीं दे मोर भाई। आखिर में हमर मामा जी हे, यही मामा जी अगर दुनिया में जिंदा रही, ते दुनिया ला सीख दिही कि काम करे से का परिणाम मिलथे। क्रोध त्याग के शांत हो जा मोर भाई, शांत हो जा जीतूलाल। भांचा, भांटो। का होगे रे? भांचा, मोला बंदूक में धुंक दिही भांटो। अरे नी धुंके रे। ते मोला कैसनो करके बचा ले भांटो। बांच गेस रे, बांच गेस। नहीं भांचा, मोला गोली में धुंक दिही भांटो। अरे मोर रहत ले नी धुंके ना। मैं एके झन तोर सहारा हों भांटो। ओकरे सेती त बचात हों रे। ते मोला कैसनो करके बचा ले भांटो। बांच गेस रे, बांच गेस। मोर खातिर ते भले मर जा भांटो। वाह रे, वाह रे, वाह रे। कैसे ते मोला दुर्गा देवी बना हस रे? ए रे, जे डहर नी ते डहर लुकाथे भैया। जगह देख के खुश रहे हों भांटो। तो इही डहर जगह मिलिस होही रे। जिही कर पोंडा दिख गे तिही म खुसर गे। हाँ। गोली लगे त भांटोच ला लगे का, है ना? चल निकल चल। ए रे। उठा। हाथ ला छोड़ ना रे। कैसे चिपक गे? चिमचिमा के धर ले भैया। इधर ये। वाह रे। ए, ठन ले परिसे। उठ। काय? छोटू लाल, हैं? मोर रहत ले तोर भांचा गलत काम नी करे रे बाबू। हाँ। तोर प्राण बांच गे, तोला जीवन दान मिल गे, मगर हाँ, एक बार जाके तोर भांचा के दंडवत प्रणाम कर ले, तोर सारी अपराध दूर हो जाही। ये पुष्पराज कभी झुकेगा नहीं साला। झुकहूं दादा, झुकहूं मोर बाप, हाँ, झुकहूं। वही कहा। ये दादा। जा, जा, जा। अरे मत डर्रा रे, जा। अउ हाथ ला उबार डरते हो। तो ओकर बंदूक ला धरे ते नो हे। भांटो। ओए। ते मोला कैसनो करके बचा भांटो। कैसे करबे रे बाबू, सियान के ओतना कर्तव्य रे। तोर सेती मैं बांचे हों भांटो। बांचेस, बांचेस। त मैं बांचे हों त सोचे हों। अरे, ऐसे का सोचे हस रे? मैं तोर बंदूक में धुंकहूं, तोर दंडवत प्रणाम करहूं भांटो। हाँ। तोर दंडवत प्रणाम करहूं। अब तोर विचार। ए दाई। ले, खुशी रह रे, खुशी रह, खुशी रह, खुशी रह। ले जा अंदर ढल जा। अरे गधा मोरे चुमा लेथस। हेमंत। हाँ बाबूजी। जीतूलाल। हाँ बाबूजी। अरे आज एक ठो मैं बहुत बड़े अंधियार में फंस गे हों बेटा हो। का बात के बाबूजी? बात ये हे, जतना बेर ले हम सब परिवार एक साथ मिलेन ना, ओतना बेर ले तुंहर साथ में ये लड़की मन ला देखथों। ये लड़की मन के बारे में मोला कुछ बता सकथो बेटा? बाबूजी। हाँ। बात ऐसे हे बाबूजी। कैसे? जब हिंदुस्तान अउ पाकिस्तान के बीच युद्ध होइस हे ना, हाँ। तो मुठभेड़ में लड़की के माँ पिताजी मारे गे बाबूजी। ओहो। ये लड़की अकेली अउ अनाथ होगे बाबूजी। ये बोलथे कि मैं तोर साथ छत्तीसगढ़ जाहूँ, वहाँ जाके रोजी मजदूरी करके कमा खा लूँ बोलिस बाबूजी। तो साथ लेके आए हों बाबूजी। अच्छा करे बेटा, अच्छा करे जीतूलाल। का हे, जाने अनजाने में तोर या तोर नौजवान से बहुत बड़े भूल होय बेटा, जेमे एकर निर्दोष माँ बाप मारे गे। एमे तुमन ला बहुत बड़े पाप लगे हे जीतूलाल, अउ ये पाप के प्रायश्चित करे के एक उपाय बतात हों बेटा। का उपाय हे बाबूजी? ये लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हों जीतूलाल। जैसे तोर आशीर्वाद बाबूजी। हेमंत। हाँ बाबूजी। तैं लड़की के बारे में कुछ बता सकथस बेटा? हाँ बाबूजी, बाबूजी। हाँ। ये माता रानी के पुजेरिन हरे बाबूजी। अच्छा। एकर भक्ति में वो शक्ति रहिस हे। हाँ। जेकर से दुनिया ला मैं देखे के काबिल हों। ये मोला पढ़ा लिखा के नौ साक्षर बनइस। यहाँ तक बाबूजी, ये जो सरी जमीन जायदाद जे बिके हुए रहिस ना, ओला वापस लाए में एकरे हाथ हाबे बाबूजी। ओहो, ये तो एक साक्षात देवी के मूरत हे बेटा। जैसे भी समझस बाबूजी। हेमंत। हाँ। तोर लिए दुनिया अंधियार रहिस हे, तोला दुनिया देखे के लायक बना दिस। हाँ बाबूजी। पढ़ा लिखा के नौ साक्षर बना दिस। हाँ बाबूजी। यहाँ तक से मोर हाथ से उतरे दौलत ला फिर से मोर हाथ में ला के सौंपे के प्रयास करिस। हाँ बाबूजी। ए तो एक लक्ष्मी के स्वरूप हे बेटा। ए लड़की के सूना मांग में मैं सेंदूर देखना चाहत हों हेमंत। का ये बुढ़ापा में, का ये बुढ़ापा में मोर आशा पूरा हो सकथे बेटा हो? बाबूजी, ए तोर आशा आशा नहीं रहे बाबूजी, बल्कि आज विश्वास में बदलही। आज दोनों भाई तोर चरण छू के, अउ इही धरती माँ के धुर्रा ला उठा के, ए लक्ष्मी के मांग में सिंदूर भरत हों। खुशी रहा बेटा हो, खुशी। खुशी रहो दाई, खुशी रहो। चलो अंदर चलो। मोर सन कोनो नी गोठियाथे, मोर सन करिया कुकुर तक नी गोठियाथे। आज बर देख ले वो मोर दाई हो, काली बर तुंहर गांव नी आंव बहिनी। आज बर देख ले हो, ये दुनिया मोर कोनो नइ हे दाई। जात हों, मोर घर जात हों दाई। कोनो तो रुक जाव, का हो? का हो दाई हो? कोनो रुक जाव काहत मत का हो? तेकर ले का करे बर रुकहूं? तेकर ले मोर घरे जाहूं दाई। कोनो चुप कराव। का होय दाई हो? कोनो चुप कराव चाहे मत कराव। तेकर ले कतिक बेर ले रोहूं? तेकर ले टार में ही चुप्पे हो जाथों। छोटू लाल। काय? कहाँ जात हस रे? मैं मोर घर जात हों दादा। अरे, काबर रे? तुंहर घर के खाना मोर नी पचाथे अब। अरे, कब ले कइसे रे? भांचा तोर आगू मोला बदाबद मारत हे। हाँ। अउ ते खड़े खड़े टुकुर टुकुर देखत हस। काबर फालतू अइसने लोक लगात हवे? भांचा तोर आगू मोला बदाबद मार दिस भांटो। हाँ। ये दुनिया में का झिकराहूं भांटो? अरे, कइसे कर डरबे रे? तुंहर गांव के सोक्का तरिया म कूद के मर जाहूं। अरे, हमर गांव बहुत अकन तरिया हे, लेकिन एको ठो सुक्खा नइ हे, सब लबालब भरे हे रे। हम सरपंच ला बोल के अलग से कोड़वा लेबो। अरे, देख रे भइया, रिस खाय भूत ला भूत खाय परान कथे। हो सकथे रिसे रिस में कुछ के कुछ कर बैठबे त बहुत बड़े अपराध हो जाही। ओकर ले आ। आ रे भइया, आ मत जा रे, आ। मैं नइ आंव गा। अरे आ रे, आ। नइ आंव कहि देंव ता। अलकरहा पानी वाला हस रे। मैं निपानी वाला हूँ यार। अच्छा, निपानी वाला, ओकरे सेती पानी ते हे। देख छोटू लाल, ओमन लइका जात हे, अउ लइका जात मन कुछ गलती कर भी दिस होही, ओकर सेती मैं माफी मांगत हूँ। अरे यार भइया या, अरे आ गा या। लट्टे पट्टे लहुटत हों मैं हा, महा मुश्किल से माने हों। मैं कहाँ जात रहेंव, कहाँ, मोला खुद ला पता नइ रहिसे। ले देख, महा मुश्किल में जात हों मैं हा। मैं एकदम घुसेलहा टाइप के आदमी हरों। ले देख, माने हों मैं हा, लट्टे पट्टे माने हों। काला नइ आबे रे बाबू, कुकुर गंगा जाही त पतरी ल कोन चांटी। हल्का। चूरी अउ कनकावत कंगना, कनकावत चूरी अउ कनकावत कंगना। जीतूलाल। भांचा मन के जूठा पतरी ला मैं नी चाटहूं त ते थोरे चाटबे जी। वइसन बात नो हे रे। हाँ। भांचा भोंजरा के जूठा में उही में तरंत होना, उही साक्षात गंगा गोदावरी गा। हाँ। अउ कहांचो जाय नी लागे। देख हाँ। छोटूलाल, हाँ। हमर घर अतिक बड़े खुशी के माहौल हे। हाँ जी। घर में दू दू झन बहू आगे हे। हाँ, हाँ। अउ ये खुशी के माहौल में घर छोड़ के जात हस, अच्छा बात नो हे। हाँ, हाँ। अउ बचपन में घर में रहि के एक सदस्य के रूप में हावस। हाँ। तोला देख के मैं, मोला देख के ते, ते चल देबे, तोर बिना मोला अच्छा लागही? नी लागे गा। आय न भाई। हाँ, हाँ। अउ तोर आदत ला जानत हों। हाँ। कोई जगह कहीं अच्छा अच्छा कार्यक्रम होत रथे, उहाँ जाके मस्त नाच गान करत रथस, हाँ। बढ़िया बढ़िया शब्द बोलत रथस। हाँ। त हमर घर एक खुशी के माहौल हे। अरे खुशी के माहौल में कुछ बोले के विचार हे त बोल छोटूलाल। भांटो। हाँ। ते मोला बोले ल कहाथस। हाँ। त मैं बोलत हों भांटो। ले बोल, बोल, बोल। हमर गंवई गांव में हाँ। बर बिहाव होथे, ते ममा ससुर, नहीं ते कुरा ससुर, बहू मन के मुड़ी ल ढांकथे भांटो। अरे हाँ रे। ते कथे, ते बहू मन के मुड़ी ल ढांक देते भांटो। वाह, त एकरे बर रोथस रे? नी रोथों। हाँ, हाँ, मत रो, मत रो। अच्छा ख्याल करे। हाँ। अउ देख, सियान होके बात मोर दिमाग में नी आत रहिसे। हाँ। ये तोर बेग ल दे। ये दे। जात हमें मड़ई नी उसले, एक दू ठन लुगरा लात हों लेके, हाँ। ओकर बाद बहू मन के मुड़ी ल ढांक देबे। ले बन जाही। ये काला धर ले, लत लत ले गरू लागथे रे। या, कस रे छोटूलाल? काय गा? तोला हमर घर कहींच नी मिलिस होही रे। कइसे होगे? यहाँ तोर दीदी के लुगरा ल धर के भागत हस। नहीं गा। त ये कइसे तोर बेग में आगे रे? वाह, ले रहे हों ते आ। अरे, कब के बने जाने बरोबर ले डरे रहे रे। वाह, ते हॉस्पिटल में रहे तब के। अरे, कइसे रे? सियान मन कथे। का? ससुराल में कुछ हो जाथे। हाँ। ते मइके लुगरा लानथे कहिके। अरे। मैं तोला हॉस्पिटल में पड़े देखेंव। का सोचे? का ठिकाना भांटो के कहिके। हाँ। दू ठन लुगरा ले डरे रहेंव भांटो। वाह रे चतरा। हाँ। अच्छा चतरा ही चले रहे रे। हाँ। हाँ, भांटो तो अस्पताल में भर्ती हे। का ठिकाना, बांचिस ते बांचिस हो, कोई नहीं बांचिस ता। अभी असन हाथ में पइसा हे, दू ठन लुगरा ल धर लेथों। एक ठो दीदी ल पहिरा दूं, एक ठो भांटो ल ओढ़ा दूं, कहिके सोचे रहोबे ना? एला ते कहाथस भाई। अच्छा, ते नहीं कहाथस? हाँ, हाँ। ये तोर सोच हे। हाँ। देख छोटूलाल, हम अइसे काकरो कोई बिगाड़ नहीं करे रहेन ना, भगवान हमला जइसे के तइसे राख दिस रे। तभे मोर दोनों लुगरा बांच गिस गा। अरे, त काबर अबिरथा जाय? हाँ, हाँ। इही लुगरा म बहू मन के मुड़ी ल ढांक डर। ते अलवा जलवा लुगरा म बहू मन के मुड़ी ल ढांक देथों। अरे अलवा जलवा नहीं बने रे। इही ले रे भांटो, पीला कलर के ला। वाह, बने एक के खूंटी के एक के कलर मस्त नरम हे रे। हाँ, बहू मन ला मुलायम लागही। हाँ, हाँ, हाँ। ये भांटो, ये लुगरा में हमर दोनों बहू ल बने खुलही गा। वाह, बढ़िया चुक चुक ले खुलही रे। तभे हमर दोनों बहू एक कन फूलही। हाँ। ये बहू, ये देखो दिया हो, कलेचुप बैठो, मैं हा तोर मामी ससुर हों दाई। मामी ससुर हों दाई। ममा ससुर के छोड़ दे बेईमान, मामी ससुर लगा। हाँ, हरों ससुर तोर ममा, मैं तोर ममा ससुर हों। ये आय बाय ल हेरहू, अब ये दे ला पहिरहू। ले वो जूहू, वो हाफ कटिंग ला छोड़हू, अउ लुगरा नीचे कात ले बने पहिरहू। ये बड़की माँ, सुनो तो, ये देखो दिया हो तो, कलेचुप बैठो तो, ममा ससुर का बने सकेल के बैठथे दाई। हाँ, कहाँ गतर के? तोर भांचा बोल छुकुंडा दे। छुआ गे? अरे देख तो उलन गे। अरे बन गे तो बन गे। नहीं तो ओकर मुड़ी फूट जातिस, तेहू देखो देखो हो जातिस अभी। एक ठो गलती कटे नहीं हे, दूसरा गलती झपा गे रहिसे। ये भांटो, ओए। ये बहू गिर गे ते कन उठा देंव गा। वाह, वो खुद उठ जाही, ओकर तीर में नहीं जाना है अब। ओला छूना च नहीं है का? बिल्कुल नहीं छूना। अब मर जाहूं तब ले नहीं छुओं भांटो। हाँ। देखो दाई, मैं तुमन ला बिक्कट तपे हूँ वो। सरापा बखाना देखो ही, ते नदिया नरवा, तरिया डबरी में सरापा बखाना मत दो दाई। सरापा बखाना देच के होही, ते घर में बखानहू, उहू का कोनो नी रही तब। ले खसुरा, खसुरा, खसुरा। ले उचो तो, विही डहन घुचो तो। छोटू लाल। भांटो। देख, हमर गांव के हमर भैया मन, बहिनी मन, दाई मन सब का कहात हे। का कहात हे गा? जे छोटू लाल ए घर ला बर्बाद करिस, ओला फिर से घर में राख ले। हाँ। और एकर आदत खराब हे, कभी न कभी ये घर ला बर्बाद कर सकथे करके। हाँ भांटो। लेकिन मोला विश्वास हे, हाँ, हाँ। मोर परिवार ला विश्वास हे, हाँ। कि छोटू लाल धक्का खाए हुए आदमी हे, अब दोबारा अइसन गलत काम नहीं करे कहिके। हाँ। यहू मन ला विश्वास दिला दे छोटू लाल, हाँ। ताकि यहू मन ला विश्वास हो जाए भैया। हाँ, हाँ। ए तिरंगा झंडा हे छोटू लाल। हाँ, हाँ। ए तिरंगा झंडा के कसम खा के कहि दे कि आज से अइसन गलत काम नहीं करों कहिके। भांटो। हाँ। ये तिरंगा झंडा के कसम खा के कहात हों भांटो। अच्छा। कि आज के बाद अइसन गलत काम नहीं करों। बिल्कुल। ध्वजा विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा। बोलो भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। महात्मा गांधी की जय। सुभाष चंद्र बोस की जय। ये लहराबो गा तिरंगा। लहराबो छोटू लाल, लहराबो। ये लहराबो जे तिरंगा। ये भांटो। ओए। लहर लहर लहराबो तिरंगा, लहर लहर लहराबो। लहराबो गा तिरंगा, लहर लहर लहराबो तिरंगा, लहर लहर लहराबो। गांधी बाबा के सपना ला, गांधी बाबा के सपना ला, जगह जगह फहराबो गा तिरंगा। बोल भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। बलराम भांटो की जय। ये भांटो। ओए। लहर लहर लहराबो तिरंगा, लहर लहर लहराबो। लहराबो गा तिरंगा, लहर लहर लहराबो तिरंगा, लहर लहर लहराबो। अउ संगवारी हो, ए तो रिहिस हमर दूसर गम्मत, जेकर नाम रहिस खेत बिगाड़े नाला और घर बिगाड़े साला।